जय जगन्नाथ। गुड इवनिंग टू ऑल। जय जगन्नाथ सर। आज नमस्कार। नमस्कार नमस्कार। बहुत जन जॉइन करना देखना बोधे लिंक देखना कहीं अपडेट रोना चलो तो हम डिस्कशन करिए जे जो जॉइन कर जॉइन कर। तो आज क्लास होची हमर स्टॉक बैच रे क्लास। तो स्टॉक ऊपर हम एनालिसिस करबा। तो किसी दिन से हला जेहेतु जो माने केवल स्टॉक बैच जॉइन करथिले तो से प्राय तो कोर्स 90% पाखे सरी जाइए कोर्स आ 10% अच्छी पढ़ेबी। तार भितर मुझे जहाँ भी पढ़े आपण मानक तो ये मोर क्वेश्चन है जमी आपण मैंने देखते बड़ बड़ यूट्यूबर मान डेली मार्केट एनालिसिस कर डेली मार्केट एनालिसिस कर आगुरी वीडियो ये अपलोड करूँ जो समय अभाव हो तो डेली मार्केट एनालिसिस जोड़ा कर समस्त सामान न था मार्केट देखिक एनालिसिस कर जार जहाँ स्टडीज अच्छी से स्टडी एनालिसिस करते समस्त एनालिसिस सामान न था किए कौन मार्केट ऊपर को जीव किए भी कौन मार्केट तौक आसो तो से मार्केट कौन बाइंग एंड सेलिंग हो ना सेम जगह किसी लोग बाइंग कर सेम जगह सेलिंग कर तो से मार्केट अप एंड डाउन हो वॉल्यूम बढ़ुची कमुची। तो ये आपण मान जिते बर्तमान क्लास में प्रेजेंट अच्छा आपण मान मोर क्वेश्चन है मु बर्तमान आपन टॉपिक देबी आपण आपनकर एनालिसिस कहबे जे आज मार्केट ये अच्छी काली की कौन आम प्लानिंग करि परिबा। तो सपोज आप गोटे वीक देखा वीक मतलब फेब्रुआरी 1 एपर्यंत 11 तारीख पर्यंत आज है फेब्रुआरी 11 है और 15 दिन देखो 15 दिन आपको मार्केट एनालिसिस देवी। तो से जगह आप मत आर भितर जिते दिन आप क्लास बंद थिला आ भीतर आप कौन सब स्टडी कर कौन एनालिसिस अच्छी आपन एनालिसिस निजे निजर एनालिसिस कहतु आधा घंटे 45 मिनट पाखे ये एनालिसिस केवल आपण मान निजे निजर एनालिसिस मत कहे समस्त मत से शुणे निजे निजर मत मंतव्य देवे कहार कथा शुणिक कमेंट देवेनि निजर निजर एनालिसिस आप शुणे। तो सही देखिए आप किए को प्रकार मत कहते लास्ट को मत देवी नेक्स्ट तापर आपन को एनालिसिस सरीगला गोटे इन्वेस्टमेंट स्ट्रेटेजी पढ़ेबी। चलते मुझे बर्तमान चार्ट को जाऊँगी बर्तमान तो वन बाय वन आपण मैंने सब कहे मुझे बर्तमान चार्ट देखिए बर्तमान निफ्टी चार्ट ओपन हो निफ्टी चार्ट बर्तमान ओपन हो आगे देखुं ऑल टाइम होता प्रथम आप एनालिसिस आरंभ करेंगे ये ऑल टाइम मु क्वेश्चन कहीदे आपको आप एनालिसिस करेंगे ऑल टाइम हाई था कहीं मार्केट ये जगह करेक्शन हम आरंभ कला तापर ये भीतर अप एंड डाउन से क्वेश्चन पचारि नेक्स्ट है मार्केट ये जगह आसला यहाँ आपको हिंट्स दे दूसरी एनालिसिस ये जगह मार्केट जो जगह सपोर्ट नहीं जाए लाइन सपोर्ट लाइन टाणी दे देखो ये आप बुझापी इजी हम लास्ट गोटे सपोर्ट नहीं मार्केट जाए ये सपोर्ट नहीं के तारीख जाए 27 जनवरी से ऊपर को जाए मार्केट तलू खसुची आ भीतर कौन कौन इवेंट होता बजेट जाइए बजेट जाइए 1 फेब्रुआरी बजेट होता सैटरडे आ कौन इवेंट जाइए डेली इलेक्शन है रिजल्ट आसला के तारीख रे डेली इलेक्शन रिजल्ट के तारीख आसला 7 तारीख 7 फेब्रुआरी 7 और 8 8 सर 8 डे 8 फेब्रुआरी 8 आज्ञा ये दुटा इवेंट है आपण माने पॉइंट है ये बेसी कैलकुलेशन करिए मार्केट ऑल टाइम प्रथम क्वेश्चन है ऑल टाइम हाई जो मारितला आउट सर आरबीआई पॉलिसी
आरबीआई पॉलिसी टा कोन थिला आरबीआई पॉलिसी डेटा कोन थिला कोन तो সেটা স্যার Sir, 5 তারিখ ଥିଲା ବୋଧେ। 5 तारिख थिला 5 ତାରିଖ ବୋଧେ ସାର୍ ଥିଲା। Okay, ठीक छै सर ଗୋଟେ ୟୁଏସ୍ ଇଲେକ୍ସନ ରେଜଲ୍ଟ sir ଆଜ୍ଞା ୟୁଏସ୍ ଇଲେକ୍ସନ ରେଜଲ୍ଟ ଆସିଥିଲା। नहीं सिलेक्शन बहुत पूर्व तो सर रही है यूएस रिलेशन तो बहुत पूर्व रही है आम करेन्ट इवेंट देखो जे फेब्रुआरी गला ये जो देखिए मार्केट ये तळु ऊपर कहीं गला रिजिन ना आपण एनालिसिस करिए ये तळु ऊपर गला एगर ऊपर तळु को खसुची तो इठी ऑल टाइम हाई रे कहीं तळु तळु खसला तो ये जगह रे वन बाय वन आपण समस्त टाइम दिया हला 2 मिनिट लगा टाइम दिया हो 2 मिनिट 3 मिनिट टाइम देली 3 मिनिट पर हेड आपण 3 मिनिट समय मिलला 3 मिनिट रे आपण माने एनालिसिस करिए तो अल्फाबेटिकल ऑर्डर जीवा अल्फाबेटिकल ऑर्डर अल्फाबेटिकल ए टू जेड जार ना आसছে সেই অনুযায়ী ଆପଣ ଆପଣଙ୍କର ମତ କୁହନ୍ତୁ ଅନ୍ୟ ମାନେ ବି ଶୁଣନ୍ତୁ ଅନ୍ୟ ମାନେ ସେମିତି କାହାକୁ କପି ପେଷ୍ଟ କରିବେନି ନିଜେ ନିଜର ଆନାଲିସିସ୍ କରିବେ କାଲି ସକାଳ ମଧ୍ୟ ଆପଣ ଯଦି ଏମିତି ଏକ୍ସପର୍ଟ ବିହେଭ କହିବାର ଅଭ୍ୟାସ ରଖିବେ କାଲି ସକାଳ ମଧ୍ୟ ଆପଣ ନିଜ ନିଜର ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ କରି ମଧ୍ୟ ଆପଣ ନିଜ ନିଜର ଆନାଲିସିସ୍ ମଧ୍ୟ କରିଦେଇ ପାରିବେ अल्फाबेटिकल ऑर्डर जीवा अल्फाबेटिकल ऑर्डर ए टू जेड पर्यंत तो प्रथम आसीबे के प्रथम आसंती चिन्मय सर आसंती कोन सर आपण चार्ट देखेबे कि मो स्क्रीन बंद कर आपण चार्ट देखे कहबे ना मो चार्ट देखि कहबे सर ମୁଁ ଏଇଠୁ ନର୍ମାଲ ଏମିତି କରିଦେଉଛି। चल कोन सर एबिकार जो फॉल होଉଛି आज्ञा मेनली होଉଛି यूएस प्रथम 8 डिजिन जानतु मार्केट लेस रा जदी पूर्व दिन से कहउछन भलो कथा न कहउछन एठु आरंभ करिवे 27 जनवरी मार्केट ऊपर को जीवा तापर तळु को खसवा एते इवेंट हैला तार डिजिन से अंडर कोन सर ଏବେ जो डाउनफॉल हो ସେ ତ ବେସିକାଲି जो ଆମେରିକା ପାଇଁ ଆମେରିକା ଏବେ ଯୋଉ ଆଜି ଯେମିତି ଟେରିଫ ଲଗେଇଛି ଆଲୁମିନିୟମ ଷ୍ଟିଲ ଉପରେ 25% ସିଏ ଗୋଟେ କଜ ରହୁଛି ଡଲାର ଭ୍ୟାଲୁ 87 ଛୁଇଁଗଲାଣି ଆଜି ଟିକେ କମିଯାଇଛି 86.57 ହେଇଯାଇଛି ସେଟା ଗୋଟେ ରିଜନ ରହୁଛି ଆଉ ବଜେଟ ଆମର ଯୋଉ ହେଇଛି ବଜେଟରେ କିଛି ସେମିତି ଇମ୍ପ୍ରୁଭମେଣ୍ଟ ଦେଖିବାକୁ ମିଳିଲାନି ଯେମିତି କି ଆମ ନର୍ମାଲ ଖାଲି ଟ୍ୟାକ୍ସ ବେନିଫିଟ ପାଇଁ 12 ଲାକ୍ସ କରିଦେଲେ ବଟ୍ ନର୍ମାଲ ଆଉ ଯୋଉ କିଛି ଖର୍ଚ୍ଚ କୋଉଥିରେ ମାନେ ଯେମିତି କି ଯେତେ ସବୁ ସେକ୍ଟର ୱାଇଜ ବଜେଟ ଆଲୋକେସନ ହେଲା ସିଏ କିଛି ବଢିଲାନି ଏଇ ସବୁ ମେଜର ରିଜନ ରହୁଛି ମାର୍କେଟ ଫଲ आ कोन कहबे ନାଇଁ ସାର୍ ଏତିକି ପଏଣ୍ଟ नेक्स्ट प्रकाश सर कम sir, ये प्रथम थरा हमर एफआई ଆଉ टीआई जोटा अपन जो बायो सेलिंग टा सेटा जो बजेट आसे जो हमर सीएफआई सेलिंग କରୁଥିଲା ତାପରେ આપણે ସେ ମାର୍କେଟ ଟା 22,800 ପାଖକୁ ଥିଲା ଆମେ ଭାବୁଥିଲେ ବଜେଟ ରେ କିଛି ଭଲ ଇଏ ଦବ କେବଳ ଟ୍ୟାକ୍ସ ର ଯାହା ଇଏ ହେଲା ଆଉ ଅଲଗା କ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲାନି ସେଟା ଗୋଟେ କାରଣ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ କାରଣ ଆମେରିକା ଇଲେକ୍ସନ ଯୋଉ ହେଲା ତାପରେ ଟ୍ରମ୍ପ ଯୋଉଗୁଡା ନୀତି ଆରମ୍ଭ କଲେ ସେଥିରେ ବି ବେଶୀ इंडिया ଉପରେ ଯୋଉ ଇକୋନୋମି ରେ ଇଏ ହେଇପାରିଲାନି ଇଣ୍ଡିଆ ସେତିକି ଡିଫେନ୍ସ କରିପାରିଲାନି ତାର ଯୋଉ ପ୍ରତିବନ୍ଧକ ହେଲା नेक्स्ट राजेंद्र सर कोन राजेंद्र सर अछंती आपण
ମୁଁ ଏଇଟାକୁ ମିନିମାଇଜ କରିକି ଚାର୍ଟରେ ସାର୍ ଟିକେ ଦେଖୁଥିଲି ତ ସେଇପାଇଁ ଅନମ୍ୟୁଟ୍ କରିଥିଲି ଏଇଟା। ଏଇଟା ସାର୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଉଛି ଯେଉଁ ଏଫଆଇର ସେଲିଂ ପ୍ରେସର ସାର୍ ସବୁବେଳେ ରହୁଛି ଆଜ୍ଞା ଏବଂ ମାର୍କେଟରେ ନ୍ୟୁଜ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଯେମିତିକି ଇନଫ୍ଲେସନ ପାଇଁ କି କିଛି ବି ମାନେ ବଜେଟର କିଛି ପଦକ୍ଷେପ ନେଲାନି କି ଆରବିଆଇ ପଲିସିରେ ବି ସେମିତି ବିଶେଷ କିଛି ଇଏ ରହିଲାନି। ସେ ପାଇଁ କି ସାର୍ ମାର୍କେଟରେ ନେଗେଟିଭ ସେଣ୍ଟିମେଣ୍ଟ ପ୍ଲସ୍ ଏଫଆଇ ଯେଉଁ ସେଲିଂ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ଏଫଆଇ ସେଲିଂ ଅଧିକା ରହୁଛି। ସେ ପାଇଁ କି ମାର୍କେଟ ଡାଉନ ଯାଉଛି। ତାପରେ ଏବେ ଯେଉଁ 22,700 ବା 22,800 ଏବେ ଗୋଟେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ଅଛି ଏଠି। ତେଣୁ ଏଠୁ ବି ମେ ବି ମାର୍କେଟ ବାଉନ୍ସ ବ୍ୟାକ୍ କରିପାରେ ବା ଏଠୁ ଯଦି ଖସିବ ତାହେଲେ ଆହୁରି ତଳକୁ ମାର୍କେଟ ଯିବ ପାଖାପାଖି 22,500 22,000 ଯାଏଁ ଯିବ। ଆଉ ସେକେଣ୍ଡ ଥିଙ୍ଗ ହେଉଛି ସାର୍ କାଲି ମାର୍କେଟ ସାର୍ ଏତେ ସେଲିଂ ପ୍ରେସର କାଲି ପାଇଁ ରହିବନି। ଆମେ ଯଦି ମନ୍ଥଲି ବେସିକରେ ଯିବା ତାହେଲେ ସେଲିଂ ପ୍ରେସର ରହୁଛି, କିନ୍ତୁ କାଲି ମେ ବି ମାର୍କେଟ ସାଇଡ ରହିପାରେ। okay। ଆଉ କଣ କହିବେ? ସାର୍ ଓକେ ମୋର ତ ନେକ୍ସଟ ଆନାଲିସିସ୍ ଏତିକି କହୁଛି, ବାକି ନେକ୍ସଟ ସଦାଶିବ ସାର୍ କୁହନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ସାର୍। କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଆନାଲିସିସ୍ ମାର୍କେଟ ଉପରେ କଣ ଅଛି? ସାର୍ ଏଫଆଇ ବାରମ୍ବାର କଣ୍ଟିନ୍ୟୁ ମାନେ ସେଲିଂ କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ ଇଣ୍ଡିଆର ଇକୋନୋମିକ ଉପରେ ତାଙ୍କର ଭରସା ନାହିଁ ଯାହା ଲାଗୁଛି। ତେଣୁ ସେମାନେ ବାରମ୍ବାର ସେଲିଂ କରୁଛନ୍ତି, ଯାହା ଫଳରେ ମାର୍କେଟ ଡାଉନ ହେଇଯାଉଛି ଆଉ। ତା ବାଦ ମଝିରେ ମଝିରେ ଯୋଉ ଟ୍ରମ୍ପର ତାଙ୍କର ଯୋଉ ସେଇଟା ମାନେ ତାଙ୍କର କଣ ସବୁ କେତେବେଳେ କଣ ଡିକ୍ଲାର କରିଦଉଛନ୍ତି, ତ ସେଇଥିପାଇଁ ସେଲିଂ ପ୍ରେସର ରହୁଛି ଆଉ ମାର୍କେଟ ଡାଉନ ଯାଉଛି ଆଉ। ଏତିକି ସାର୍। ଶ୍ରୀକାନ୍ତ ସାର୍ ଆପଣଙ୍କ ଭିଉ କୁହନ୍ତୁ, ଆପଣ ଆନାଲିସିସ୍। ବର୍ତ୍ତମାନ ସାର୍ ସେଲର ମାନେ ଆକ୍ଟିଭ ଅଛନ୍ତି, ବାହାରେ ମାନେ ଏତେ ଆକ୍ଟିଭ ନାହାନ୍ତି। ଯେହେତୁ ଗୁଡ ନ୍ୟୁଜ କିଛି ନାହିଁ କି ବଜେଟରେ କିଛି ସେମିତି ହେଲା ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ମାର୍କେଟ ଡାଉନ ଯାଉଛି। ଏଇ ଯୋଉ ସପୋର୍ଟ ପରେ ହୁଏତ ଆଗକୁ ଟିକେ ରିକଭରି ହବ, ତାପରେ ହୁଏତ ଡାଉନ ହବାର ଚାନ୍ସ ବି ଅଛି। ଓକେ ବିପିନ ସାର୍ ଆପଣ ଆନାଲିସିସ୍ କରନ୍ତୁ। ସାର୍ ଆକ୍ଚୁଆଲି ସାର୍ ଏଫଆଇ ବେଶୀ ସେଲିଂ ସାର୍ ହଉଛି ସାର୍। ମୁଖ୍ୟତଃ ମାନେ ମନ୍ଥଲି ବେସିସରେ ଯିବେ ହେଲେ ନିଫ୍ଟିର ବର୍ତ୍ତମାନ ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ଆସିଛି, କିନ୍ତୁ ସାର୍ ସେ ରିକଭର ପାଇଁ ବଜେଟର ବି ସପୋର୍ଟ ରହିଲାନି। ତେଣୁକରି ଏଫଆଇ ର ବି ଫୁଲ ସେଲିଂ ହଉଛି। ପ୍ଲସ୍ ଆମେରିକାର ଯୋଉ ତାରିଫ ଲଗଉଛି, ଏଇଟା ପାଇଁ ଇଣ୍ଡିଆନ ରୁପିସ ବହୁତ ଡାଉନ ଗଲାଣି। ଟିକେ ଡାଉନ ଆସିଛି, ତେଣୁକରି ଏଇଟା ରିକଭର ହେଇପାରୁନି ସାର୍। ମନ୍ଥଲି ଟାଇମ ଫ୍ରେମରେ ସାର୍ ଗଲେ ଏଇଟା ସାର୍ ସପୋର୍ଟ ଜୋନରେ ହିଁ ଅଛି ସାର୍। ପାର୍ଲର ଲାଇନ୍ ସାର୍ ଟ୍ରେଣ୍ଡ ଲାଇନ୍ ବି ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ। କୁହନ୍ତୁ। ମୋ ସ୍କ୍ରିନ୍ ଟା ସେୟାର କରିକି ସାର୍। କରିବେ ସାର୍? ହଁ କରନ୍ତୁ। ହେଲା କି? ନାଇଁ ସାର୍ ହେଇନାହାନ୍ତି। ଆପଣ ସେୟାର ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରୁନ, ସେୟାର ଉପରେ କ୍ଲିକ୍ କଲେ ସେୟାର ସିନା ହବ। ସେୟାର ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। ହଁ ଏବେ ସେୟାର ହେଉଛି। ସାର୍ ଅଛି ସାର୍, ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ସାର୍ ସପୋର୍ଟ ଲାଇନ୍ ରେ ହିଁ ଅଛି ସାର୍।
ଏଠି। ଟ୍ରେନ୍ ଲାଇନ୍ ସେପଟ ଜୋନ୍ରେ ଆପଣ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ସେ ବାରମ୍ବାର ସେଟା ମାନେ ଉପରକୁ ଯାଉଛି ତଳକୁ ଯାଉଛି ଫେର ମାନେ କେତେବେଳେ ତ ମାନେ ସପୋର୍ଟ ହେଇଯାଉଛି କେତେବେଳେ ରେଜିଷ୍ଟେନ୍ସ କ୍ରିଏଟ୍ କରୁଛି ଏମିତି ଚଲେଇଛି ସେ। Then, ଠିକ ଅଛି ମୁଁ ସାର୍ ଏତିକି ଜାଣିଛି। okay, ଠିକ ଅଛି ଆପଣ ଷ୍ଟାର୍ଟ ଷ୍ଟାର୍ଟ ବନ୍ଦ କରିଦେଇପାରିବେ। ହୁଁ। ମୋ ସ୍କ୍ରିନ୍ ଏବେ ଦେଖାଯାଉଛି? ଆଜ୍ଞା ଦେଖାଉଛି। ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଆନାଲିସିସ୍ କହିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଦେଖାଉଛି ତା ପୂର୍ବରୁ ଦେଖେଇ ଦଉଛି। ଏଇଠି ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ଯେତେବେଳେ ନ୍ୟୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫର୍ମେସନ ହେଲା ଆପଣଙ୍କର ବିଜେପି ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବ ଦିନ ଇଲେକ୍ସନ ଦିନ ପୁରା ମାର୍କେଟ ତଳକୁ ବଢିଲା ତାପରେ ମାର୍କେଟ ରିକଭରି କରିକି ଉପରକୁ ଚାଲିଗଲା। କାହିଁକି ଚାଲିଛି ସବୁ ରିଜିନ ହେଲା କଣ? ମୁଖ୍ୟ ରିଜିନ ହୁଏ କଣ ନା ଯୋଉଟା ରୁଲିଂ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଥାଏ ଯୋଉଟା ରୁଲିଂ ପାର୍ଟି ଥାଏ ରୁଲିଂ ପାର୍ଟି ଯଦି ଏଗେନ୍ ଯଦି ଜିତେ ଯଦି ଅଧିକା ତାର ମାନେ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କିମ୍ବା ମାର୍କେଟ ସେଣ୍ଟିମେଣ୍ଟ ଅଧିକା ଯଦି ନେଗେଟିଭ ନଥାଏ ଆଉ ଲୋକ ଯଦି ମାନେ ମାର୍କେଟ ଯଦି ଚାହୁଁଥାଏ ନାହିଁ ସେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆସୁ ବୋଲି ତ ସେ ଜାଗା ମାର୍କେଟ କଣ ହୁଏ ଏଗେନ୍ ବୁଲିଶ ମୁଭମେଣ୍ଟ ଆସେ ଯୋଉଥିପାଇଁ ବିଜେପି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆସିଲା ପରେ ମାର୍କେଟ ଉପରକୁ ହେଲା ତାପରେ ମଝିରେ ଡାଉନଫଲ୍ ହେଲା ଏଠି ବଡ ଗ୍ୟାପ୍ ଡାଉନଫଲ୍ ହେଲା ତାପରେ ଏଗେନ୍ ମାର୍କେଟ ଗଲା ପରେ ଦେଖିଲେ ଆପଣ ମାର୍କେଟ କୋଉଠୁ ଡାଉନଫଲ୍ ଆରମ୍ଭ କଲା ଏଇ ଜାଗାରେ ଡାଉନଫଲ୍ ଆରମ୍ଭ କଲା ଦ୍ୟାଟ୍ ମିନ୍ସ କୋଉ ମାସରେ ଡାଉନଫଲ୍ ଆରମ୍ଭ କଲା 27 ସେପ୍ଟେମ୍ବର ସରିଗଲା ପରେ ତ ମାର୍କେଟ ଡାଉନଫଲ୍ ଆରମ୍ଭ କଲା। କାହିଁକି ଡାଉନଫଲ୍ ଆରମ୍ଭ କଲା ଦେଖନ୍ତୁ ଯୋଉ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଆସୁଛି କୋଉ କୋଉ ମାସରେ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସବୁ ଆସୁଛି ଦେଖୁଛନ୍ତି ଆପଣ ବର୍ଷରେ 4ଟା କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଆସିଲା ଯୋଉ ମାର୍ଚ୍ଚ ଜୁନ ସେପ୍ଟେମ୍ବର ଡିସେମ୍ବର ତ ମୁଖ୍ୟ ଜିନିଷ ହେଲା କଣ ନା ସେପ୍ଟେମ୍ବରରେ ଯୋଉ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସବୁ ଆସିଲା ସେପ୍ଟେମ୍ବର କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସଠୁ ଅକ୍ଟୋବର ମାସ ଭିତରେ ସବୁ ରେଜଲ୍ଟ ତାର ଆନାଉନ୍ସ ଆସିଲା ସବୁ ଏ ଜାଗାରେ କଣ ହେଲା ନା ମୋଷ୍ଟ ଅଫ୍ ଦି କମ୍ପାନୀର ସବୁ ରେଜଲ୍ଟ ଖରାପ ଆସିଲା ନେଗେଟିଭ ଆସିଲା ମୋଷ୍ଟ ଅଫ୍ ଦି କମ୍ପାନୀର ଖରାପ ରେଜଲ୍ଟ ଆସିଲା ଯେହେତୁ ଖରାପ ରେଜଲ୍ଟ ଆସିଲା ଏଫଆଇ ଆଜି ଆପଣ ସେଲିଂ କରୁନାହାନ୍ତି ଏଫଆଇ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି ସେଲିଂ ଚାଲିଛି ଇଏ 2024 ପୁରା କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି ସେଲିଂ ଚାଲିଛି ଖାଲି ଏନେ ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ 23 ରୁ ମଧ୍ୟ ସେଲିଂ ଆରମ୍ଭ ହେଇଛି ତାଙ୍କର ତା 3 ବର୍ଷ ପରଠାରୁ 3 ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି ସେମାନେ ସେଲିଂ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସେଲିଂ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା କଣ ନା 2024 ରେ ସେଲିଂ ଅଧିକ ଆରମ୍ଭ ହେଲା 2024 ରେ ସେଲିଂ ଆରମ୍ଭ ହେଲା ତାପରେ ଯୋଉ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଯୋଉ ଖରାପ ଆସିଲା କୋଉଠୁ ନା ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସଠୁ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଖରାପ ଆସିଲା ତାପରେ ସେତେବେଳେ କଣ ଥିଲା ମାର୍କେଟ ଅଲରେଡି ଅଲ୍ ଟାଇମ୍ ହାଇରେ ପହଞ୍ଚିଯାଇଥିଲା ସବୁ ସେକ୍ଟର ଅଲ୍ ଟାଇମ୍ ହାଇରେ ପହଞ୍ଚି ଆଉ ସେଇଟା ଆମର ସବୁ କମ୍ପାନୀର କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଖରାପ ଆସିଲା ଯେହେତୁ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ଖରାପ ଆସିଲା ଆଉ ଏଫଆଇ ବି ତାର ସେଲିଂ ଆହୁରି ବଢେଇଥିଲା ଯେତିକି ସେଲିଂ କରୁଥିଲା ତାର ସେଲିଂ ଅଧିକା ବଢେଇ ଗଲା ତାର ମାର୍କେଟ ଡାଉନଫଲ୍ କଲା ମିନ୍ସ କଣ ଅଲରେଡି ଅଲ୍ ଟାଇମ୍ ହାଇରେ ଅଛି ତେଣୁ ସେ ପ୍ରଫିଟରେ ଅଛି ଯେହେତୁ ସେ ପ୍ରଫିଟରେ ଅଛନ୍ତି ସେ କଣ କରେ ନା ଡାଟା ତାଙ୍କର ସେଲିଂ କରିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଡାଟା ସେଲିଂ ଆରମ୍ଭ କରିବା ଦ୍ୱାରା ମାର୍କେଟ ତଳୁ ଖସିଲା ଏଇ ଟାଇମରେ ଏଇ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସଠୁ ସେପ୍ଟେମ୍ବର କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ତାପରେ ଲାଷ୍ଟ ଡିସେମ୍ବର କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସବୁ ଖରାପରେ ଚାଲିଛି ବର୍ତ୍ତମାନ ସବୁ ମୋଷ୍ଟ ଅଫ୍ ଦିସ୍ 30% କମ୍ପାନୀ ପ୍ରଫିଟ ରହୁଛନ୍ତି ମାର୍ଜିନାଲ ପ୍ରଫିଟ ରହୁଛନ୍ତି 70% କମ୍ପାନୀ କଣ ହଉଛି ସବୁ ଲସ୍ ଚାଲିଛି କୋଉ ସେକ୍ଟର ଅଧିକା ଚାଲିଛି କୋଉ ସେକ୍ଟର କମ ଚାଲିଛି ବଟ୍ 70% କମ୍ପାନୀ ସବୁ କଣ ସମସ୍ତେ ଲସ୍ରେ ଚାଲିଛି ଅଲ୍ ସେକ୍ଟର ଲସ୍ରେ ଚାଲିଛନ୍ତି ତାପରେ ମଝିରେ ଯାହା କିଛି ନ୍ୟୁଜ ଆସୁଛି ଯାହା କିଛି ଅଛି ମାର୍କେଟ ସେ ରିକଭରି କରି ଯାଉଛି ଫିର ତଳକୁ ଖସୁଛି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ କିଛି ରିକଭରି ଉପରକୁ ଗଲା ତାପରେ କଣ ହେଲା ଏଠି ଡିସେମ୍ବର ମାସରେ ଏଠି ତଳକୁ ଆସିଲା ଏଠି ଏଗେନ୍ ମାର୍କେଟ ରିକଭରି କଲା ତାପରେ ଡିସେମ୍ବରରେ ଯୋଉ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସବୁ ଆସୁଛି ବର୍ତ୍ତମାନ 1 by 1 ସବୁ ରେଜଲ୍ଟ ଆସୁଛି ଏଠି କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ମଧ୍ୟ ଇଏ କ୍ୱାର୍ଟରଲି ରେଜଲ୍ଟ ସବୁ ଖରାପ ଆସିଲା
एगेन मार्केट डाउन डाउन आसला डाउन आसला पर इठी मार्केट एग्जैक्टली एई देखंदे एई सपोर्ट जोन में इलेक्शन समय रे एई सपोर्ट जोन रे मार्केट कोन कला एठो सपोर्ट नेके पड़ेला काहे कि बिना सपोर्ट नेके गला ता पछरे रीजन होची कोन ना अपन पे आगामी बजट अछि जेतले बजट थाए मार्केट रे एक्सपेक्टेशन थाए कोन ना बजट रे जदी किछि भलो आसीबो लोक सेटा में बाय करते एइथि पाई मार्केट किछि बुलिश ऊपर जा ସେମାନେ କିଛି ଏକ୍ସପେକ୍ଟେସନ ଥାଏ ଯେ ବଜେଟ କିଛି ଭଲ ଆସେ ତେଣୁ ସେମାନେ ସବୁ ବାଇଂ ଆରମ୍ଭ କରନ୍ତି କାରଣ ବଜେଟ ଯଦି ଭଲ କିଛି ଆସିଗଲା ତାହେଲେ ମାର୍କେଟ କଣ ହବ ଯଦି ବଜେଟରେ ଯଦି ଭଲ ଆସିଥାନ୍ତା ମାର୍କେଟ ଏଇଠି ତଳକୁ ଗଡୁଛନ୍ତି ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଇଏ ଏଗେନ ଅଲ ଟାଇମ ହାଇରେ ପହଞ୍ଚି ସାରନ୍ତାଣି ମାର୍କେଟ ପୁରା ଡେଲି ବହୁତ ପଏଣ୍ଟ ମାନେ ନିଫ୍ଟି 300 400 500 ପଏଣ୍ଟ ଉପରୁ ଯାଇକରି ବର୍ତ୍ତମାନ 25,000 କ୍ରସ କରି 26,000 ପାଖାପାଖି ପହଞ୍ଚି ଯାଇଥାନ୍ତା ଯଦି ବଜେଟ ସେମିତି କିଛି ଥାନ୍ତା ତେଣୁ ମାର୍କେଟ ସେ ଯାକ ଯେତେବେଳେ ବଜେଟ ଥାଏ ଇଲେକ୍ସନ ଥାଏ ତା ପୂର୍ବରୁ ଦେଖନ୍ତୁ ମାର୍କେଟ ରାଲି ଥାଏ ଦେଖନ୍ତୁ ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ ଦେଖିବେ ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ ଏଠି ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ କଣ ହେଲା ଏଠି ମାର୍କେଟ ରାଲି ଦେଲା ଏଇଟା ରାଲି ଦେଲା ଇଲେକ୍ସନ ସରିଲା ପରେ କଣ ହେଲା ନା ଯୋଉ ଇଏ ସବୁ ଆସିଲା ଏକ୍ଜିଟ୍ ପୋଲ ରେଜଲ୍ଟ ଆସିଲା ସେଥିପାଇଁ ଉଛଲ ପୁଛଲ ସବୁ ହେଲା ମାନେ ସେଇ ଟାଇମରେ ଯୋଉ କିଛି ଜିନିଷ ମାନେ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ ଏଇ ଟିକେ ଉଛଲ ପୁଛଲ ହେଲା ତା ପୂର୍ବ ଦିନ ଏକ୍ଜିଟ୍ ପୋଲ ଦେଖେଇଦେଲା ବିଜେପି ଆସିବ ମାର୍କେଟ ପୁରା ଉପରକୁ ଉଠିଗଲା ତାପରେ କଣ ଇଲେକ୍ସନ ତଳୁ ଗଳିଗଲା ତାପରେ ବିଜେପି ଯେତେବେଳେ ଆସିଲା ସରକାର ଗଠନ କଲେ ତାପରେ ମାର୍କେଟ ଉପରକୁ ଗଲା ଏଇ ସବୁ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଇଭେଣ୍ଟ ଆସେ ମାର୍କେଟ ସେୟା କରେ କଣ କରେ ନା ମାର୍କେଟ ଭୋଲାଟାଇଲ ରୁହେ ଆଉ ମାର୍କେଟ ଉପରକୁ ଯାଏ କାରଣ କିଛି ଏକ୍ସପେକ୍ଟ ଥାଏ ଯଦି ସେ ଏକ୍ସପେକ୍ଟ ନ ହବ ତାହେଲେ ମାର୍କେଟ ତଳକୁ ଖସିବ ତାହେଲେ ଏ ଯାହାର କଣ ହେଲା ମାର୍କେଟ ଯେହେତୁ ବଜେଟ ଅଛି ଏଇ ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ଆସି ପହଞ୍ଚେଇଥିଲେ ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ବାଇଂ ଆରମ୍ଭ ହେଲା ମାର୍କେଟ ଗଲା ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ ଫେବୃଆରୀ बजेट दिन आप देखिए मार्केट अप एंड डाउन भी होता प्रथम ऊपर गला तलक आसला प्रथम ऊपर को जाइए देखो आर 5 मिनट टाइम फ्रेम कर बजेट देखा दूसरे देखो आप बुझाते एमती आनालीसीस करे से निजे निजे आनालीसीस ठीक है बजेट दिन समस्त लाइव मार्केट देखिए आपण चाची कौन कहते चाची को अनुसार मार्केट कौन मूव कर देखो ये फास्ट फेब्रुआरी तो टाइम जो बजेट आरंभ है 11 बजेट आरंभ है मार्केट देखो प्रथम कौन ऊपर गला तल ऊपर फास्ट कैंडल हो गला मार्केट कौन कले कंसोलिडेट जॉइन कला बजेट पूर्व कंसोलिडेट कला बजेट आरंभ है के 11टा है प्रथम जो बजेट सब जिन कहले जो सेक्टर किसी आलोकेशन कले कौन फार्मिंग एफएमसीजी सेक्टर किसी जिन जो कले से मार्केट एक्सपेक्ट कले जे नहीं मार्केट किसी ऊपर जीव बोली तेना ये जगह देखो ये तल को आसाला ये जगार 11:10 पर 23,553 रु ये हाई मारला के 23,150 पॉइंट ऊपर पढ़ेगा तापर कौन है देख ना बजेट रे आ बढ़ुनी कि 11 बजेट आरंभ हल ना ए पर्यंत 45 मिनट बजेट किसी जिनस हम जोटा दरकार मार्केट जो एक्सपेक्ट करुच्ची आपण कौन एक्सपेक्ट कौन एक्सपेक्ट दैट डज नॉट मैटर मार्केट कौन एक्सपेक्ट करुच्ची बड़ बड़ प्लेयर जो बड़ बड़ प्लेयर जो माने कोटी कोटी टका चांदी इन्वेस्टमेंट रोची हजार हजार कोटी टका इन्वेस्टमेंट ताको कौन मार्केट फील होची आपण माने कौन फील ले मते कौन फील हो से मार्केट से रिएक्ट करिवरनी मार्केट रिएक्ट करो बड़ बड़ प्लेयर को कौन फील होची जो बड़ बड़ प्लेयर देखले नहीं से जाय कौन हबो माने ये ताको सहेला बेला किसी दिन से न रहिला मार्केट कौन से खसला तळु खसला कारण तळु खसला पर फिर प्रॉफिट बुकिंग किछि हबो तापर मार्केट कोन अप एंड डाउन हुए एटा सब मार्केट हुए वोलेटाइल हुए तापर देखंतु मार्केट देखन केड़े केड़े कैंडल सब कर अप एंड डाउन तापर दिन देखो मार्केट तो गैप डाउन खोलला पर मार्केट एठी रहिला जेतु किछि बजेट रे लास्ट बजेट रे कोन कहला ना जेहेतु डिक्लेयर कर 12 लाख टका पर्यंत छाड़ा हबो ता भीतर आउ गोटे जिन कहले जे एटा फाइनल नुहे टैक्स जोटा आपन को 12 लाख पई कहला कहा पे कहला ओनली सैलरीड पर्सन जो माने सैलरी पाउछंती आइटर 1 जो माने आइटर 1 फिलअप करछन से मन पे कहला
ଆଉ ନେକ୍ସଟ ଯୋଉଟା ହେଲା ଆଉ ଡିଟେଲ୍ସ ଅଛି ସେଇଟା କଣ କରିଦେଲା ଏଠି ମାର୍କେଟ ତଳକୁ ଖସୁଥିଲା ନା ତାପରେ ଉପରକୁ ଗଲା ହେଇଯିବ ଏଠି 12 ପାଇଁ କୁହାହେଲା ତାପରେ ସେ ଜିନିଷ କୁହାହେଲା ଲାଷ୍ଟ ଯୋଉ କହିଲେ କି ଯେ ଏଇଟା ସସ୍ପେନ୍ସ ରହିଲା ଯେ କଣ ହବ ଡାଇରେକ୍ଟ ଟ୍ୟାକ୍ସ ଯୋଉଟା ରହିଲା ଡାଇରେକ୍ଟ ଟ୍ୟାକ୍ସ ତା ବିଷୟରେ କଣ ହେଲା ନାଇଁ ସାଲାରୀ ପର୍ସନ ପାଇଁ କହିଲେ ସେମାନେ ସାଲାରୀ କରୁଛନ୍ତି ତ ସେମାନେ ଫ୍ରି ରହିଲେ 12 ଲାଖ ରହିଲା ନେକ୍ସଟ ଆଉ ଯୋଉମାନେ ରହିଲେ ତ ସେମାନେ ପାଇଁ ପ୍ଲାନ୍ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହିଁ ସେମାନେ ପାଇଁ କଣ ହବ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନି ଫାଇନାଲ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଆସିନି କହିଲେ ଗୋଟେ ୱିକ୍ ପରେ ସେଇଟା ଆସିବ ବୋଲି ସେଇଟା ସସ୍ପେନ୍ସ ରଖିଦେଲେ କିନ୍ତୁ ମାର୍କେଟ ସେଇ ଅନୁଯାୟୀ ନା ତଳକୁ ଗଲା ନା ଉପରକୁ ଗଲା ପ୍ରଥମେ ତ ଏଠି ମାର୍କେଟ କିଛି ବଜେଟ ନୂଆ ଜିନିଷ ଆସିଲାନି ତଳକୁ ଖସି ପାରିଲା ତାପରେ ଟ୍ୟାକ୍ସ ଉପରେ କେବଳ ସାଲାରୀ ପର୍ସନ ପାଇଁ କୁହାହେଲା ଆଇଟିଆର 1 ପାଇଁ କୁହାହେଲା ଆଇଟିଆର 2 ଆଇଟିଆର 3 ଆଇଟିଆର 4 ଆପଣ ମାନେ ଯୋଉ ଟ୍ୟାକ୍ସ ଭରିବେ ଯୋଉମାନେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି ତ ସେମାନେ କେମିତି ଟ୍ୟାକ୍ସ ଭରିବେ କଣ ତା ପାଇଁ ରୁଲ ଆଣ୍ଡ ରେଗୁଲେସନ ରହିବ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହିଁ ଯୋଉମାନେ ଇନକମ ସପୋଜ ରହିଲା 30 ଲାଖ ଆଭବ ରହିଲା 30 ଲାଖ ଆଭବ ରହିଲା ଯୋଉମାନେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି ବିଜନେସ କରୁଛନ୍ତି ଆଇଟିଆର 2 ଆଇଟିଆର 3 ଆଇଟିଆର 4 ଯୋଉ ଫର୍ମ ଫିଲଅପ କରୁଛନ୍ତି ଟ୍ୟାକ୍ସ ଦଉଛନ୍ତି ସେଇ ବେସିସରେ ତ ସେମାନେ ପାଇଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ଆସିନାହିଁ କିନ୍ତୁ ମାର୍କେଟ ସେ ଜାଗାରେ କଣ ହେଲା ରିଆକ୍ଟ କିଛି କଲାନି ଏପଟ ସେପଟ ରହିଲା ତା ଭିତରେ ନେକ୍ସଟ ରିଟର୍ନ ଗ୍ୟାପ୍ ଡାଉନ୍ କଲା ମାର୍କେଟ ଗ୍ୟାପ୍ ଡାଉନ୍ ଖୋଲିଲା ପରେ ବି ଯେମିତି ଗ୍ଲୋବାଲ ମାର୍କେଟ ନେଗେଟିଭ ନେ ଗ୍ୟାପ୍ ଡାଉନ୍ କଲା ମାର୍କେଟ କୁଆଡେ ଗଲା ତଳକୁ ଗଲା ଉପର ଗଲା ସାଇଡ ୱେଜ ରହିଲା ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦିନ ଗ୍ୟାପ୍ ଉପରେ ଖୋଲିଗଲା ତଳକୁ ଆସିଲା ଏଠି ଏ ଜାଗାରେ କଣ ଏ ଦେଖନ୍ତୁ ଡେଲି ଇଲେକ୍ସନ ଥିଲା ଡେଲି ଇଲେକ୍ସନ ଯୋଉ ଥିଲା ସେଇ ପ୍ରେଡିକ୍ସନ ଥିଲା ମାର୍କେଟ କିଛି ଉପରକୁ ପଳେଇଲା ଡେଲି ଇଲେକ୍ସନ କେତେ ତାରିଖ ଥିଲା 5 ତାରିଖ ଥିଲା ନା ସେଇ ଇଏରେ ମାର୍କେଟ କିଛି ଉପରକୁ ଭିଡିକି ପଳେଇଲା କାହିଁକି ମାର୍କେଟ ଏକ୍ସପେକ୍ଟ ଥାଏ କଣ ବାଇଂ ଏଇଥିପାଇଁ ହୁଏ ଯେ କଣ ବାଇଂ ହୁଏ ନା ଯଦି ବିଜେପି ଆସିବ ତାର ଏଇଠି ବାଇଂ ହୁଏ ଏଇଥିପାଇଁ ଲୋକମାନେ ରିଟେଲ ଟ୍ରେଡର ଅଧିକ ବାଇ କରିଦିଅନ୍ତି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ଯଦି ରୁଲିଂ ପାର୍ଟି ଏଗେନ ଆସିଲେ ତା ମାର୍କେଟ କାଳେ ଉପରକୁ ପଳେଇବ ତେଣୁ ସେଇ ବେସିସରେ କଣ ହୁଏ ଆପଣ ବାଇଂ ହେଇଗଲା କେତେ ତାରିଖ ଦିନ କଣ ହେଲା 4 ଫେବୃଆରୀ ଦିନ ମାର୍କେଟ ଯେହେତୁ ଗ୍ୟାପ ଉପରେ ଖୋଲିଲେ ଆଉ ଇଲେକ୍ସନ ତା ପର ଦିନ ଅଛି ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ପଳେଇଲା ଉପର ମାର୍କେଟ ଏଇଠୁ ଡିମ୍ ପଇଲା ଏଠି ବଡ କ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିଦେଲା ତାପରେ 5 ତାରିଖ ଦିନ ହେଲା କଣ ଆପଣଙ୍କର ଆରବିଆଇ ପଲିସି ଆସିଲା ଆରବିଆଇ ପଲିସି ହେଲା କଣ ତ ମାର୍କେଟ ଏ ଜାଗାରେ କଣ ଏକ୍ସପେକ୍ଟ କରୁଥିଲା କଣ ନା ଆରବିଆଇ ପଲିସି ଆସିଲା ଆରବିଆଇ ପଲିସିରେ କେବଳ ଗୋଟିଏ ଆନାଉନ୍ସ କଲେ କଣ ନା ରେଟ୍ କଟ୍ ଯୋଉ କଲେ 6.5 ଥିଲା 0.25 କମେଇକି କେତେ କରିଦେଲେ ନା 6.25 କରିଦେଲେ 0.25 କରିଦେଲେ ତା ଦେହରେ ଆଉ କିଛି ନୂଆ ଜିନିଷ ରହିଲା ନାହିଁ ଯେହେତୁ ପ୍ରଥମେ କଣ ହେଲା ନା ବଜେଟରେ କିଛି ଜିନିଷ ରହିଲାନି ବଜେଟରେ ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ମହଙ୍ଗାଇ ଯୋଉଟା ବଢି ବଢି ଚାଲିଛି ଡଲାର ଯୋଉଟା କମି କମି ଚାଲୁଛି ସେ ତ ଅଲଗା ପାର୍ଟ ରହିଲା ଡଲାର ଏମିତି ଯଦି ଗ୍ଲୋବାଲ ମାର୍କେଟ ନେଇ ଡଲାର ଯଦି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରୁହେ ଜେନେରାଲ କଣ ହୁଏ ଅଦର କରେନ୍ସି କଣ ହୁଏ ନା ସେଇ ଅନୁଯାୟୀ ତାଙ୍କର ଭ୍ୟାଲୁଟା ଡିକ୍ରିଜ ହୁଏ ଏଇଟା ଚିରଚରିତ ପ୍ରୋସିଜର ଆଥିରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ କିଛି ଜିନିଷ କରିପାରିବ ଗୋଟେ ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ଅଧିକା ଜିନିଷ କରିପାରିବନି ଏଟା ନ୍ୟାଚୁରାଲ ପ୍ରୋସେସ ଏଟା ହବ ଆଗରୁ ହେଇଥିଲା କିନ୍ତୁ ଆପଣ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର କଣ କହିଥିଲେ ନା 2014 ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ କଣ କହିଥିଲେ ସେତେବେଳେ ଯୋଉ କରେଣ୍ଟ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଥିଲେ ତାକୁ ଶୋଧିଥିଲେ ବହୁତ ପ୍ରକାର ଗାଳି କରିଥିଲେ କିନ୍ତୁ ସେ ସେଇଟା ତାଙ୍କର ତ ନଲେଜ ନାହିଁ ନା ଏ ବିଷୟରେ ଇକୋନୋମିକ ନଲେଜ ନାହିଁ ତେଣୁ ଇକୋନୋମିକ ନଲେଜ ଥାଉ କି ନଥାଉ କିନ୍ତୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଟାର୍ଗେଟ କରିବାର ଅଛି ତେଣୁ ଟାର୍ଗେଟ କରିବା ପାଇଁ ସେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜିନିଷ କହିଥିଲେ ଆପଣ ଦେଖିଥିବ ଆପଣ କରେଣ୍ଟ ପ୍ରାଇମ ମିନିଷ୍ଟର 2014 ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜିନିଷ ଟାର୍ଗେଟ କରି କହିଥିଲେ ତେଣୁ ଆଇଦର ଲ୍ୟାକ୍ ଅଫ ନଲେଜ ଅର ଜାଣି ଶୁଣିକି ଟାର୍ଗେଟ କରିକି ପପୁଲାର କରିବେ ଗୋଟେ ଲୋକକୁ ବଦନାମ କରି ତାଙ୍କୁ ହଟେଇବା ଏ ଜିନିଷ ଆଇଦର ଦିଟା ପ୍ଲାନ୍ ଆଇଦର ଲ୍ୟାକ୍ ଅଫ ନଲେଜ ନହେଲେ ଜାଣି ଶୁଣିକି ଯଦି ନଲେଜ ଅଛି ତାହେଲେ ଜାଣି ଶୁଣିକି ବ୍ଲେମ କରିବା ଗୋଟେ ଲୋକକୁ ବ୍ଲେମ କରିକି ଆମେ ଅନ୍ୟ କାନ୍ଧରେ ଗୋଡ ଦେଇକରି ତଳକୁ ପଶିକି ଆମେ ଉପରକୁ ଖସିଯିବାର ଅଛି ଏ ବେସିସରେ କଣ ହେଲା ସେ ଯୋଉ କହିଥିଲେ ଏବେ ତ ସେମ ଜିନିଷ ଚାଲିଛି ଦେଖିବେ କରେଣ୍ଟଲି ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ 2 ମାସ ଭିତରେ ଡଲାର ରେଟ୍ 88 କାଲି ପହଞ୍ଚି ଯାଇଥିଲା 88 ରେ ଆଜି ଟିକେ ସୁସ୍ଥ ଟିକେ ଅଛି 86.75 ନା କେତେ ବର୍ଷ କ୍ଲୋଜ ଅଛି 86.75
75 କାଲି ହେଇଯାଇଥିଲା 88 ହେଇଯାଇଥିଲା। ତ ଏ ଜିନିଷ ହେଲା ବଜେଟ ରେ ମାନେ କେମିତି ପ୍ରଥମ ଦିନ ହଁ ଆଉ ବଜେଟ କଣ ହେଲା ନା ବଜେଟ ରେ ଆପଣଙ୍କ ଜିଡିପି ବଜେଟ ଆଣ୍ଡ ଆଧାର କୋଉଥିରେ ଆରବିଆଇ ପଲିସିରେ ମଧ୍ୟ ଜିଡିପି କେମିତି ବଢେ ଜିଡିପି ବର୍ତ୍ତମାନ ଖସି ଚାଲିଛି ଜିଡିପି କେମିତି ବଢିବ ତା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସ୍ପେଶାଲ ପ୍ଲାନିଂ କିଛି ନା ବଜେଟ ରେ ହେଲା ନା ଆଧାର ହେଲା କୋଉଥିରେ ଆରବିଆଇ ପଲିସି କିଛି ଡିକ୍ଲାରେସନ ନାହିଁ ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ମାର୍କେଟ କେମିତି ସୁଧୁରିବ ସେଥିପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାର ପ୍ଲାନିଂ ନାହିଁ ତେଣୁ ୱିଦାଉଟ୍ ପ୍ଲାନିଂ ରେ ବଜେଟ ସେମିତି 100 ଭିତରେ ବଜେଟ ସାରିଦେଲେ ଆଗରୁ ବଜେଟ ସବୁ କଣ ହଉଥିଲା ନା ଆପଣ ପୂର୍ବରୁ ଯେତେ ବଜେଟ ଦେଖିବେ ପ୍ରତି ବଜେଟ କିଛି ପ୍ଲାନିଂ ଥାଏ ଆଗରୁ ଦୁଇଟା ବଜେଟ ହଉଥିଲା ଗୋଟେ ରେଲୱେ ବଜେଟ ହଉଥିଲା ଆଉ ଗୋଟେ ହଉଥିଲା ଫାଇନାନ୍ସିଆଲ ବଜେଟ ହଉଥିଲା ଜେନେରାଲ ବଜେଟ ହଉଥିଲା ଏବେ ରେଲୱେ ବଜେଟ ଆଉ ହଉନି ରେଲୱେ ମିନିଷ୍ଟର ଖାଲି ଯାହା କିଛି ଆପଣଙ୍କ पर इवनिंग କିଛି ଜିନିଷ ଶୁଣେଇ ଦିଏ ବାସ୍ ସେଠି କିନ୍ତୁ ତାର ପ୍ଲାନିଂ ଜିନିଷ କିଛି ଜିନିଷ ନାଇଁ ଆଗରୁ ଯେମିତି ପ୍ଲାନିଂ ହଉଥିଲା ରେଲୱେ ବଜେଟ ପୁରା ଆନାଉନ୍ସ କରାଯାଉଥିଲା ଏଇ ଜିନିଷ ଆଲୋକେସନ ହଉଛି ଏଇ ଜିନିଷ ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଏସବୁ ହିଡେନ ହେଇଯାଉଛି ହିଡେନ ରହୁଛି କଣ ହଉଛି କଣ ନାହିଁ ଏବେ କେହି ଜାଣୁନାହାନ୍ତି ରେଲୱେ ମିନିଷ୍ଟର କଣ କିଛି କିଛି ଜିନିଷ କହିଦେବେ ସେ ଜିନିଷରୁ କିଛି ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ବି ରହୁନି ଦିଟା ବଜେଟ ହଉଥିଲା ଆଉ ଯୋଉଟା ଫାଇନାନ୍ସିଆଲ ବଜେଟ ଯୋଉଟା ହଉଥିଲା ଜେନେରାଲ ବଜେଟ ହଉଥିଲା ଗୋଟେ ଦିନ ପୁରା ଟୋଟାଲ ଚାଲିଥିଲା ଆଲୋକେସନ ହଉଥିଲା କୋଉ ପ୍ରକଳ୍ପ ପାଇଁ କଣ ସବୁ ଇଏ ହଉଛି ସେ ବିଷୟରେ ଡିସ୍କସନ ଚାଲିଥିଲା ଗୋଟେ ଦିନ ଚାଲୁଥିଲା ଗୋଟେ ଦିନ ଚାଲୁଥିଲା ଏବେ ଗୋଟେ ଘଣ୍ଟା ଭିତରେ ପଢିକି ଛାଡି ଦଉଛି ବାସ୍ 2-3 ଲାଇନ 5 ଲାଇନ ପଢିଦେଲେ ସାରିଦେଲେ ତେଣୁ ବଜେଟରେ କିଛି ପ୍ରକାର ଆଲୋକେସନ ହବାର ନାହିଁ ତ ये जो मार्केट जहाँ एक्सपेक्ट करूला ना बजेट पाइले ना आरबीआई ये पाइला ये जिनस अपन लोकल न्यूज तापर एफआई कंटिन्यूअसली सेलिंग करूछंती एफआई कंटिन्यूअसली सेलिंग करूछंती से काहा को सुनु नाहंती से तांगर जेहेतु इंडियन इकोनॉमी पर काना प्रति क्वार्टरली रिजल्ट रे सब कंपनी खराब करछंती से काहा पर इन्वेस्टमेंट करिवो देशर इकोनॉमी जहाँ होछ जो कंपनी रे इन्वेस्टमेंट करे से कंपनी रे भलो रिजल्ट कले तो तापर इन्वेस्टमेंट करबे ना क्वार्टरली रिजल्ट तो समझे सेप्टेम्बर क्वार्टरली रिजल्ट 70% कंपनी खराब करछंती ये क्वार्टरली रिजल्ट वर्तमान जो आसीछि वर्तमान चलते क्वार्टरली 4 रिजल्ट जो आसी सब चेकरे मध्य सब खराब चलछि वर्तमान जो रिजल्ट आसु क्वार्टरली 3 रिजल्ट जो आसुछि समस्त खराब आसुछंती जे भी माने आसुछंती प्रॉफिट आसुछि मार्जिनल तो सेटा किसी फरक पड़बोनी जहाँ देखिए आप क्वार्टरली रिजल्ट भल आसे आप बाइंग करबे भाबिए से मार्केट ऊपर जाने से भी तळु खसु तो एथि हला कौन ना मार्केट रे बर्तमान अस्थिरता लगी रही मार्केट तळु तळु खसुଛି और नेक्स्ट है आपन चाचा किए चाचा ना ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प से बर्तमान कौन है ना टारिफ पर टारिफ बर्तमान कौन चीन ऊपर ब्राजिल ऊपर मेक्सिको ऊपर कनाडा ऊपर ये टारिफ लगे दी तो टारिफ कौन होचे देखो आपन जोरे सब आमे कौन करछे यूएस रे इंपोर्ट करछे यूएस रे मजे एक्सपोर्ट करछे तो आमे कौन करछे यूएस रे जो माल आमु देश को आसुची इंपोर्ट होची ता देरे आमे कोथरे 100% टारिफ कोथरे 200% टारिफ कोथरे 250% टारिफ कोथरे 50% टारिफ एमती सब आमे लगे रखसे तो जोथि पई यूएस रे जो दिन सब आसुची तो आमे रेट अधिक रेट पाउ जेमते आईफोन अपन देखुछन तो आईफोन रेट कौन अपन जे चाइना रू जिवे चाइना रे आईफोन गोटे किनि के सस्ता पाइबे जदि यूएस रे जण सेठी किनि के आनु सेठी सस्ता पाइबे सेठी जदि जदि इंपोर्ट करा जाउची इठा आईफोन ऊपर 100% टैरिफ लागिछ आईफोन ऊपर 100% टैरिफ लागिछ दैट मींस जदि सेठी गोटे आईफोन 40,000 टंका किना हे कि आसुची ताले इठी से 1 लाख प्लस बिक्री होची काहे ना 40,000 टंका किना हे कि आसी 40,000 रे टैरिफ लागि होला 100% टैरिफ तो इठी गेला खण 80,000 ता ऊपर कोन जीएसटी लागि जीवो सेल टैक्स लागि विभिन्न प्रकार टैक्स लागि से 1 लाख प्लस हे जीवो आम जो रेट किणुवा तार डबल रेट रे इठी आमे किणुवा यूएस देखला अरे मोठ जिनस नै कि मो पर तुम टैरिफ लगाउछ यूएस टैरिफ लगे नथिला यूएस अल्प टैरिफ थिला जोडी थिला बहुत नेग्लिजिबल टैरिफ थिला और किछि जिनस पर टोटल टैरिफ नथिला तेणु से कहले डॉलर स्ट्रांग करिया पई से कोन कले चाचा अपन प्लानिंग कले मु सबुदरे स्ट्रांग भाबे यूएस सब स्ट्रांग है तमे दि मो प्रोडक्ट ऊपर टैरिफ लगो मु मते तम प्रोडक्ट ऊपर टैरिफ लगेबे तेणु से लगेले कसी जहाँ द्वारा रिजल्ट कौन है अपन करेन्सी कौन सब खसला डॉलर मजबूत है ग्लोबल फियर फैक्टर है
ଗ୍ଲୋବାଲ ଫେୟାର ଫ୍ୟାକ୍ଟର ଯଦି ରହିଲା ଖାଲି ଆପଣ ଇଣ୍ଡିଆରେ ଗ୍ଲୋବାଲି ଗ୍ଲୋବାଲି ମଧ୍ୟ ମତେ ଫେୟାର ଫ୍ୟାକ୍ଟର ହେଲା ଗୋଟେ ଭୟର ବାତାବରଣ ହେଲା ଯୋଉଠି ଗ୍ଲୋବାଲି ମାର୍କେଟ ଡାଉନ ଚାଲୁଛି ଆପଣ ମାର୍କେଟ ବି ଡାଉନ ହେଲା ଆପଣ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସେଥିପାଇଁ କିଛି ପ୍ଲାନିଂ କଲେ ନା ଆରବିଆଇ ପଲିସି କିଛି ପ୍ଲାନିଂ ନାହିଁ କିମ୍ବା ବଜେଟ କିଛି ପ୍ଲାନିଂ ନାହିଁ ଆଉ ଇଏ ଗ୍ଲୋବାଲ ମଧ୍ୟ ନେଗେଟିଭ ରହୁଛି ସବୁ ନ୍ୟୁଜ ମିଶିଗଲା ପରେ ମାର୍କେଟ ବର୍ତ୍ତମାନ ତଳକୁ ଚାଲିଛି ସବୁ ଫ୍ୟାକ୍ଟର ମାନେ ସବୁ ଫ୍ୟାକ୍ଟର ବର୍ତ୍ତମାନ ନେଗେଟିଭ ହେଲା ନେଗେଟିଭ ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ହେଲା କାରଣ ନା ତଳକୁ ଆସେ ନେକ୍ସଟ ସପୋର୍ଟ ଯେମିତି ତାର କଣ ହେଲା ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ନିଫ୍ଟି ଯଦି ଉପରକୁ ଉଠିବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ ନେକ୍ସଟ ଯୋଉ ଲେଭେଲ ଆସି ସପୋର୍ଟ ନେଇକି ଯାଇଛି ତେଣୁ ସେଇ ଲେଭେଲ ତାର ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ କାଲିର ମାର୍କେଟ ଯଦି ଦେଖିବେ ଇଏ ଯଦି ଆଜିର ଯୋଉଟା ଲୋ କରିଛି କାଲି ଯଦି ସେ ବ୍ରେକ୍ କରିବ ତାହେଲେ ଏକାଥରେ ପଳେଇବ 22,000 ଯୋଉ ଲେଭେଲ ସପୋର୍ଟ ନେଇ ଆସିଲା ସେଇ ଲେଭେଲ ସେ ପଳେଇବ ଓପନ ହେଇକି ତାର ଅଛି ଆଜିର ଲୋ କୁ ଯଦି କାଲି ବ୍ରେକ୍ କରେ କିମ୍ବା ଗ୍ୟାପ୍ ଡାଉନ୍ ଖୋଲିଗଲା ତ ଉପରକୁ ଆସିବାର ସମ୍ଭାବନା କମ ରହିବ ସେ ତଳକୁ ଚାଲିବ ଯଦି ଗ୍ୟାପ୍ ଅପ୍ ଖୋଲିକିରି ଯଦି ଏଇ ଲେଭେଲ କୁ ନିଫ୍ଟି ଲେଭେଲ ମୁଁ ଆପଣ ଓପନ କରି ଅଛି ଆଜିର ଲୋ କୁ ଯଦି ବ୍ରେକ୍ करे 23,000 ଲେଭେଲ କୁ 23,000 ଲେଭେଲ ଯଦି ବ୍ରେକ୍ ଡାଉନ୍ କରିଦେଲା ନିଫ୍ଟି ତାହେଲେ ସେ ଯାକ ମାର୍କେଟ ତଳକୁ ଖସିବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକା ତେଣୁ ନେକ୍ସଟ ହେଲେ ତା ପାଇଁ ସପୋର୍ଟ ହେଲା ଏଇ ଜୋନ୍ କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ଗ୍ଲୋବାଲି ନେଗେଟିଭ ଚାଲିଛି ଇଣ୍ଡିଆନ ମାର୍କେଟ ମଧ୍ୟ ନେଗେଟିଭ ଅଛି ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଯଦି କାଲି ମାର୍କେଟ ଯଦି ଏଇ ଲେଭେଲକୁ ଆସିଗଲା କିମ୍ବା 2 ଦିନ ଭିତରେ ଲେଭେଲ ଆସିଲେ ଏଇ ଲେଭେଲ ବ୍ରେକ୍ କଲେ ତାହେଲେ 23,000 ଲେଭେଲ ଯେତେବେଳେ ବ୍ରେକ୍ କରିଦଉଛି 23,000 ଲେଭେଲ ବ୍ରେକ୍ କଲା ତାହେଲେ ମାର୍କେଟ ନେଗେଟିଭ ଫ୍ୟାକ୍ଟର ଅଧିକା ରହିବ ସେଲିଂ ଫ୍ୟାକ୍ଟର ଅଧିକା ବଢିଯିବ ଯେହେତୁ ଫିୟର ଅଫ ସେଲିଂ ରହିବ ସବୁ ସେଲିଂ ରହିଲେ ମାର୍କେଟ ଆଉ ଡାଉନଫଲ ହବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ ଯଦି ବ୍ରେକ୍ କରି 23,000 ତଳେ ସଷ୍ଟେନ୍ କଲା ଆଉ 22,786 ଲେଭେଲ ଯୋଉଟା ଅଛି ଏ ଲେଭେଲ ଯଦି ବ୍ରେକ୍ କରୁଛି ତାହେଲେ ଆଉ ତଳକୁ ଯିବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ ଯଦି ନ ହେଲା କିଛି ଜିନିଷ ନେଇକି ଯଦି ଏ ଜାଗାରେ ସପୋର୍ଟ ନେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତାହେଲେ ଏଇ ଜାଗାରେ ରିକଭରି ହବ ବୋଲି ଆପଣ କିଛି ଏକ୍ସପେକ୍ଟ କରିପାରିବେ କିନ୍ତୁ ଆର ସମ୍ଭାବନା କମ ଅଛି ମାର୍କେଟ ତଳକୁ ଯିବାର କିଛି ବି ହେଇପାରେ ଆମେ କହିପାରିବାନି ଯେ ରାତି ମଧ୍ୟ ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ କିଛି ଆପଣଙ୍କର ଯାଇଛନ୍ତି ଜୁମଲା ସାହେବ ଯାଇଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ୟୁଏସଏ ଯାଇଛନ୍ତି କିଛି ଜିନିଷ ସେପଟେ ଯଦି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ଆସିବ ତାହେଲେ ମାର୍କେଟ ସପୋର୍ଟ ନେଇକି ଉପରକୁ ଯାଇପାରେ କିଛି କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ବାହାରେ ଚାଲୁଛି ନା ଆଜି ଯୋଉ ଏଆଇ ମିଟିଂ ରେ ଆପଣଙ୍କର ଜୁମଲା ସାହେବ ଜଏନ କରିଥିଲେ ତେଣୁ ସେପଟେ ଯଦି ଯେହେତୁ ଅଛନ୍ତି ଟ୍ରମ୍ପକୁ ଭେଟିବାର ଅଛି ସେପଟେ ଯଦି କିଛି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ଯଦି କିଛି ଆସେ ତାହେଲେ ମାର୍କେଟ କିଛି ସପୋର୍ଟ ନେଇ ଉପରକୁ ଯିବ ଯଦି କିଛି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ସେପଟେ କିଛି ନ ଆସେ ତାହେଲେ ତଳକୁ ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକା ଯଦି କିଛି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ଏବେ ଯୋଉ ଫରେନ ଗସ୍ତରେ ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଜୁମଲା ସାହେବ ତାଙ୍କ ତରଫରୁ ଯଦି କିଛି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ନ ଆସେ ତାହେଲେ ମାର୍କେଟ ତଳକୁ ଯିବାଟା ସିଓର ଯଦି କିଛିଟା ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ ଆସିଲା ମାର୍କେଟକୁ ଆସେସ ଦେଲା ତାହେଲେ ମାର୍କେଟ କନସୋଲିଡେଟ୍ କରିକି ଆସେ ये जिनस तेणु आप मार्केट एनालिसिस कले निजे निजे ट्रेड ना डिफरेंट फैक्टर देखिए गोटे फैक्टर देखिए डिफरेंट फैक्टर आप देखिए काली के मार्केट जीवार संभावना तौर को अधिक अच्छी रिजन कौन जब गैपडाउन खोलीगला गैपडाउन जब खोलीगला गैपडाउन जब खोले अधिक कहीं रहा देखो एफआईडीआई आप डाटा देखिए एफआई केते सेलिंग करछि आउ डीआई केते बाइंग करछन देखो अपन आगे ओपन होगी अच्छी एफआईडीआई तो आज देखो 11 फेब्रुआरी कैश सेगमेंट एफआई सेलिंग करछन केते ना 4486.41 क्रॉस एती सेलिंग करछन डीआई बाइंग करछन केते 4001.89 क्रॉस तो एथि कोन होला मार्केट वर्तमान नेगेटिव अछि एफआई सेलिंग कर देछि डीआई भी बाइंग करछन से जोन करछन ओवरऑल कोन अछि ना मार्केट नेगेटिव जोन रे अछि नेगेटिव जोन जेहेतु नेगेटिव जोन रे अछि वर्तमान मार्केट ताल कोन हम काली जदी गैप डाउन खोली जाए जेहेतु मार्केट सेलिंग जोन रे अछि बाइंग अधिकार नाही माने लास्ट मोमेंट डीआई बाइंग करले बोली एटी देखिबा आजिर मार्केट देखिबा मार्केट लो रो आजिर लो रो कोन आजिर 5 मिनिट टाइम फ्रेम देखै दोछि आजिर 5 मिनिट टाइम फ्रेम अपन देखंदे प्रथम लो करि देला लो कर सला पर तब कोन से ना मार्केट किछि रिकवरी होबा ପାଇଁ चेष्टा करछि देखो हजार किछि रिकवरी करगला ए लेवल देखंदो लो लेवल आसला अगर तंत्र खस खस चली थिला तो तापर कोन हला ना मार्केट किछि रिकवरी करछि मींस डीआई जतले मार्केट तळु खसी जाए
ତଳୁ ଯୋଉ ଲେଭେଲ ଖସିଯାଏ ଡିଆଇ ଯୋଉ ଲେଭେଲ ବାଇଂ ହୁଏ ଯେହେତୁ ବଡ ଧରଣର ବାଇଂ ହେଲା ମାର୍କେଟ କିଛି କିଛି ଉପରକୁ ଗଲା ଏଫଆଇ ତ ସେଲିଂ କରୁଛନ୍ତି ଆଉ ଟୋଟାଲ ଉପରେ ସେଲିଂ ଏଫଆଇ ସେଲିଂ ଆଉ ଡିଆଇ ବାଇଂ ये दुईटा ভিতরে মার্কেট फिर भी नेगेटिव रे अछि जेहेतु मार्केट सेंटिमेंट नेगेटिव रे अछि आ मार्केट यदि गैप डाउन खोले ताले से जार कहो ना मार्केट तळକୁ ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ରहे यदि गैप अप खोले यदि गैप अप खोलिले कोन हबो ना से जगह यदि गैप अप खोले मार्केट से जर साइडवेज हो जाए कोन हबो ना मार्केट साइडवेज हो जाए मार्केट ऊपर को जीवा कहले कोन करबा पड़ियो ना जेहेतु आज कैंडल बड़ कैंडल देखिए आज कैंडल तो बड़ कैंडल कर मार्केट जो ये कैंडल दीटा रेंज को ब्रेक कर ऊपर तल रेंज को ब्रेक कर ऊपर तल को जीवा कहले तल रेंज को ब्रेक कर ऊपर को गले ऊपर जेहेतु बड़ कैंडल आज बनई तेणु से जगह जो पर्यंत तल कि ऊपर ब्रेक न कर मार्केट साइडवेज रजिते ब्रेक कर ऊपर जीव तल को ब्रेक कला तल को आसो जब डायरेक्ट गैप डाउन आ तले खोली जाऊँगी आ तले खोली जाऊँगी नेगेटिव नेगेटिव सेंटीमेंट नेगेटिव रही मार्केट तल को जीवार संभावना रही तो ये सब जिनस आपको मार्केट सेंटीमेंट आप मार्केट केमती एनालिसिस करेंगे डिफरेंट एंगल देखिए एफआईडीआई रे सेलिंग देखिए एफआई रे जदी नेगेटिव एफआईडीआई जदी नेगेटिव रे अछंती मार्केट जदी गैप डाउन खोलीगला तल सेम डे नेगेटिव सेंटीमेंट रहउची तो मार्केट से जगह तल को जीवार संभावना अधिक रहइबो किंतु ताजे रिवर्स हो गला नेगेटिव सेंटीमेंट से गैप अप जदी खोली जाउची ताल कोन हम एमान से सेलिंग करके जाइछंती तो से जगह कोन हबो ना जेतु मार्केट सेंटीमेंट ऊपर गला मार्केट अधिक ऊपर को जीवन ऊपर न जाएगी से जगह साइडवेज रही जो प्रथम साइडवेज फास्ट आपरे साइडवेज रही जीव तापर जेहेतु मार्केट तळ को न गळला साइडवेज गोटे लेवल रहिला नेक्स्ट जो बाइंग आराम हो तले से जगह मार्केट ऊपर जीवार संभावना रहिबो तले नेक्स्ट पार्ट हमर को रहिला कोन ना हम जो दिन जो पार्ट हमर पढिबार तला पार्ट हला का ना बर्तन हम देखुचे मार्केट बर्तन कोन तळ खस चलछि ताले ए जगह रे हमें कोन करिया केमिति इन्वेस्टमेंट प्लानिंग करबा कोउतरे इन्वेस्टमेंट करबा तो छेति पय कोन करा जे ना जतले अपन लोकन बड़ बड़ ट्रेडर मन लॉन्ग टर्म पे इन्वेस्टमेंट करतांदे शेयर और अपन इक्विटी रे इन्वेस्टमेंट जो करथांदे ता सहित कोन करथांदे ना गोल्ड रे मध्ये इन्वेस्टमेंट करथांदे आज रे जे गोल्ड देखि अपन भुवनेश्वर केते रेट अछि अपन जानि छन आज रे रेट भुवनेश्वर रेट केते जानि छन आज रे गोल्ड रेट ये कहिबे भुवनेश्वर रेट गोल्ड रेट आज केते 24 कैरेट रा 24 कैरेट रा कार आईडिया छै कोन 88,300 केते ना 400 केते अछि आज रे इवनिंग सुधा रेट अछि जेते देखिए मार्केट तळ को खसुथिबो जेते मार्केट तळ को खसुथो से जार कोन हो ना गोल्ड रेट बड़ी बड़ी चलथिबो तनी सेति पई पोर्टफोलियो को मैनेज करे कोन करते मार्केट खसतिला बेला कोन गोल्ड ऊपर जीवो तळ को कम खसिबो अधिक खसिबोनी जेते मार्केट अगेन ऊपर को उठिबो गोल्ड कम खसिबो ऊपर जायते तळ को कम खसिबो अधिक खसिबोनी गोल्ड ता बड़ी का जीवो मार्केट कोन आज अछि काल को बहुत खसि जीवो तापर ऊपर उठिबो तेणु से पोर्टफोलियो मैनेज करने कौन करते जो लॉन्ग टर्म इन्वेस्टिंग करते गोल्ड भी करते इक्विटी बाय करते लॉन्ग टर्म जन इन्वेस्ट करते जोटा कि माने इठी जी तलू खसी तो गोल्ड ऊपर जो आतो कौन हम ना पोर्टफोलियो मैनेज हो अधिका रेट को जीवनी कौन आज इक्विटी खसी काली ऊपर पलैब आज ये खसी माने सबुदिन मार्केट तलू पलैब 6 मास लगे वर्ष लगे 2 वर्ष लगे मार्केट ऊपर पलैब तेणु बड़ बड़ इन्वेस्टमेंट कौन मार्केट तल को खसुता है सही टाइम रे से कौन करता ना एट गोल्डन टाइम गोल्डन अपॉर्चुनिटी एई टाइम रे इन्वेस्टमेंट करते फुल कैपिटल इन्वेस्टमेंट करनी कहीं जानना जे मार्केट को जगह रिकवरी को पलैब को दिन पलैब बोली और केते तलू खसे कहीं कहि परिबे कहीं दुनिया रे एमिते नाहंदे कहीं कहि परिबेनी जे मार्केट एठू ऊपर पलैब मैं एठ आ एते तलू जीव समस्त केवल एक्सपेक्टेशन प्रेडिक्शन करी कहीं 100% एंडी कहि परिबेनी तेणु से कौन करते जो मार्केट तलू खसुता खसला कौन कर जो सपोर्ट जोन सब अच्छे सपोर्ट देखो निफ्टी बर्तमान सपोर्ट जोन पाखापाखि अच्छे
तो ये जोन से कौन करेंगे किसी बाइक करेंगे 100% बाइक करेंगे सपोज अच्छी से 100% बाइक कर मार्केट जो तलू खसी थाए 100% बाइंग करते हैं एजार से कौन करे ना 25% ये सपोर्ट जोन में 25% मीन्स जब 100 टंका इन्वेस्टमेंट करिया थाए 25 टंका कौन करेंगे এই জায়গায় ইনভেস্টমেন্ট করিবে মার্কেট তলু খসিছে जो सपोर्ट जोन आसे 25 करेंगे तापर मार्केट एगेन तलू जीव एगेन जो सपोर्ट जोन आसे सेठी एगेन 25 बाय करेंगे मार्केट जेते बाय करके चलथिबो केते अप टू जो 100 अछि चारि थर रे से करिवे नाले मार्केट जो रिकवरी कर ऊपर पळेला किछ असुविधा नै तापर प्रति रेजिस्टेंस जोन कोन करिवे किछि दिन से माल बिकिबे मार्केट सेठ तळु खसी एगेन से रेजिस्टेंस सपोज ये हला रेजिस्टेंस जोन मार्केट ले रिकवरी कर एट ऊपर को जीवो एठी कोन करबो नै जे रेजिस्टेंस नै कि मार्केट सडनली ऊपर पळेबोनी एठी तळु को आसीबो ए जगह से कोन करिवे नै ए जगह प्रॉफिट बुकिंग करिवे किछि प्रॉफिट बुकिंग कले फिर मार्केट जो तळु को आसीबे ए जगह पुन सपोर्ट नै जीवो ए जगह फिर बाय करिवे तो एमती करी तंगरा पर्टिकुलर से मैनेज करबो कारण एटा हला प्रकृत टाइम हला मार्केट जो तळु खसी इन्वेस्टमेंट टाइम काली सकाळ मध्ये आउ 1000 पॉइंट खसी जाई पारे किंतु केही कहि पारियन जे बॉटम टा कोटा हबो अपन प्लानिंग से हबो प्रति सपोर्ट जने कोन बाइंग करके चलछि एट ए टाइम फुल कैपिटल बाय करबेन जो गोटे शेयर जदि अपन 100 टका लगेबार अछि ताले 25 कर बाय करके चलछि प्रति सपोर्ट जने बाय करके चलछि तो कोठी भी मार्केट भी पळे जे पारे रिटर्न कर पळे जे पारे कारण के तो जान ना जे कोटा बॉटम हबो तेन एटा प्लानिंग अपन करि पारे इन्वेस्टमेंट पाए ताले नेक्स्ट हमर विषय वस्तु आज जो हला एबे कोन बटन देखिए आज जदि अपन न्यूज देखुथिबे तो भलो न्यूज तो के देखो ना आज देखिबे किछि सेबी किछि कंपनी ऊपर फाइन करछि ता डिलिस्टेड करछि फर्जी कंपनी भाई मार्केट रे फर्जी कंपनी अछि बहुत फर्जी कंपनी अछि जोटा कि अपन एनएससी बीएससी रे मध्ये लिस्टेड अछि बीएससी रे जेतु अधिक कंपनी रहले बीएससी रे अधिक फर्जी कंपनी अछि आज फर्जी कंपनी 4-5 टा को से सेबी तांकर रिपोर्ट दे करी तांको केते केते ना कहथला न्यूज सुनुथिल मो से ना तार भूली गेल सब न्यूज ठीक 3टा बेले देखे देखे जी बिजनेस न्यूज देखे ठीक 3टा बेले अपन यूट्यूब रे देखि पारिबे 3टा ठारो कान तांकर लाइव अछि ना यूट्यूब रे अछि सेठी अपन 3टा टाइम जे 3टा रो 3:15 भीतर सुनिबे जे कंपनी सब केमने फर्जी काम से करिछ से जदि अपन गोटे कंपनी यदि इन्वेस्टमेंट करिछन प्रॉपर एनालिसिस न करिछन ताले कंपनी डूबी गला ताले कोन हबो आपनकर असुविधा पड़िबो शेयर वैल्यू खसिबो पैसा अपन डूबीबोनी किछि पैसा रिकवरी हो परिबो 100% से रिकवरी हबो किछि पैसा रिकवरी हो जिवो किंतु मार्केट तळु तळु खसी ताले सेटा आपन रिकवरी आदर लॉस रे बिकिबे नाले असुविधा हबो तने सेते पई इटेले कोन आपन जे देखिबे गोटे कंपनी मध्ये गोटे गोटे वर्ष रे 200% 3 मो पूर्व क्लास में आपन को पढै छी कहै छी 200% 300% देखिए गोटे वर्ष में गोटे कंपनी गोटे देखौतली कंपनी ट्रेंड कहितला देखन ट्रेंड देइतला रिटर्न केते देइतला देखि दोछि गोटे गोटे वर्ष मध्ये गोटे गोटे कंपनी 100% 200% 300% 500% मध्ये देइ छथि देखन आपन देखौछि कोनसा ट्रेंड थला गोटे बहुत कंपनी एमती अछन ओके देखो ए ट्रेंड देखो ए गोटे वर्ष रे केते रिटर्निंग देछि देखो मंथली चार्ट कर दोछि आपन देखि सुविधा हबो देखो गोटे वर्ष रे आपन केते रिटर्निंग देछि 2024 जे आपन देखिबे 2023 रे देखलो 23 रे देखो 23 रे तो पूरी जाई छै लेवल तो देखछन फर्स्ट मार्च 2023 रो 1173 थिला देखो 2000 पहुंचे लगते फर्स्ट अक्टूबर 2024 हाई मार्च से कितने परसेंट रिटर्न देछि देखो केनता गया 1.5 वर्ष भितर 1.5 वर्ष भितर 1.5 वर्ष रे केते परसेंट रिटर्न देछि केते परसेंट रिटर्न देछि कोन 222% सर लक्ष टका लगेइथिले 1.5 वर्ष रे अपन रिटर्न केते टका आइथान 6 लाख टका लक्ष टका लगेइथिले 6 लाख टका 6 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହେଇଥାନ୍ତା कोठी अपन को बैंक रे रखले अपन एते पैसा डबल कर देबो 1.5 वर्ष रे 6 टाइम अपन कैपिटल कर देबो पॉसिबल नहीं
बट मार्केट इज ऑलवेज सब्जेक्ट रिस्क सब जगह पाइबेनी ए जिन जो प्रॉपर्ली एनालिसिस करेंगे देखो ये आउ गोटे जिन देखिए ଆପଣ ବେଲ୍ ଦେଖନ୍ତୁ ବେଲ୍ ବି ଲଗାଉଛି 4-5 ବର୍ଷ ଭିତରେ ଦେଖିବା ଆର ରେଜଲ୍ଟ କଣ ହବ ଦେଖନ୍ତୁ 2021 ରେ ଯେ ଲଗେଇଥିଲେ 2021 ଏଇ ଲେଭେଲ ଲଗେଇଥିଲେ 31 ଟଙ୍କା ଥିଲା କେତେ ହାଇ ମାର୍କ ଦେଖନ୍ତୁ 2021 ର 2021 ର କୋଉ ମାସ ଏଟା ରହି ଆସିଛି ଗୋଟେ ମିନିଟ କୋଉ ମାସ ଥିଲା ଆପଣଙ୍କର 2 ନଭେମ୍ବର ମାନେ 21 ର ଲାଷ୍ଟ ଆଡୁ ଆପଣ ଇଏ କରୁଛନ୍ତି ହଁ 1 ଜାନୁଆରୀ 2021 ଓକେ 2021 ରୁ ଆପଣ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି ଏଇଠି इन्वेस्टमेंट करूछन देखो केते वर्ष रिटर्न देछ केते वर्ष रिटर्न देछ देखो 2021 रे आपण करथिबे 42% ମାନେ 8 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଯଦି ଜଣେ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା କରିଥିବ ଜିନିଷ ଯଦି ଆପଣ ପ୍ରପରଲି ଷ୍ଟଡି କରି ଏମ ଧରି ପାରଥିବେ 4 ବର୍ଷ 3 ବର୍ଷରେ 3 ବର୍ଷ ଭିତରେ ଆପଣ ରିଟର୍ନ ଦେଇଛି କେତେ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପାଇଁ 8 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ତ म्यूचुअल फंड ମାନେ କେମିତି ପଇସା ଲଗେଇକି ସେ ବଡ ବଡ ହେଇଯାଇଛି ସବୁ ଆପଣ ଦଉଛନ୍ତି 20% 12.5 15% 20% ଆରାମ ଦଉଛନ୍ତି ସେମାନେ ଇନକମ କରୁଛନ୍ତି କେତେ ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଗୋଟେ ଆନାଲିସିସ୍ ହଉଛି ଆଜ୍ଞା ଯୋଉ ସାର୍ କରୋନା ହେଲା ଆଜ୍ଞା କରୋନା ପରେ ବହୁତ ଲୋକ ବାହାରୁ ପଳେଇ ଆସିଲେ ଏବଂ ଆଜ୍ଞା ସେମାନେ ବେକାରୀ ଅନୁଭବ କରିକି ସେୟାର ମାର୍କେଟଟାକୁ ଗୋଟେ ଆପଣେଇଲେ ମାନେ ମୁଁ ଏଟା ଗୋଟେ ମୋ ଚିନ୍ତାଧାରା କହୁଛି ସେଇଠୁ ପାଖରୁ ମାର୍କେଟରେ ସାର୍ ଏବଂ ଇଏ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ପାଇଁ ଲୋକ ଟିକେ ଇଏ କଲେ ଯେଟା କି ମ୍ୟୁଚୁଆଲ ଫଣ୍ଡ ହଉ SIP ହଉ ଲୋକ ଟିକେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଚକ୍କରରେ ରହିଲେ ଯେ ପାଇଁ କି ମାର୍କେଟ ସାର୍ ମଝିରେ ସେ ଯୋଉ ମାନେ ପାଖାପାଖି 1.5 ବର୍ଷ 2 ବର୍ଷ ମାର୍କେଟ ବହୁତ ଉପରକୁ ଆକାଶ ଛୁଆଁ ହେଇଗଲା କିନ୍ତୁ ଏତେ ମୁଭମେଣ୍ଟ ମାର୍କେଟ ପ୍ରାୟତଃ ଦେଇ ନଥାଏ ଏତେ କମ ସମୟ ଭିତରେ 2021 ପରେ ଯେତିକି ମୁଭମେଣ୍ଟ ଦେଇଛି नहीं गोटे रिजन डिफरेंट रिजन गोटे दिन ना मार्केट पार्टिसिपेंट अधिक बढ़ीगले ये मार्केट पार्टिसिपेंट ये वर्ष रिटेलर मान अधिक बढ़ी बड़ बड़ प्लेयर ना बड़ बड़ प्लेयर जमी थे सेमती इन्वेस्ट ନା ଏମାନେ ସାର୍ ରିଟେଲର जे ହଁ हाँ जो कोरोना टाइम रे कौन ना कोविड टाइम रे कौन ना मार्केट बड़ बड़ प्लेयर कौन करता वेट करी मार्केट जो डाउन करिवो से टाइम रे इन्वेस्टमेंट करिए देखो बर्तमान सुबर्ण सुजोग चलती मार्केट तळ खसुची तेणु बड़ बड़ इन्वेस्टमेंट कौन करते ना यही अपरच्युनिटी खोजिक इन्वेस्टमेंट करते तो से टाइम रे मार्केट कौन है ना ऊपर को बढ़िया आरंभ कला तो जेहेतु जिते कौन है ना कोविड टाइम रे इन्वेस्टमेंट अधिक बढ़ीगला पार्टिसिपेंट भी अधिक बढ़ीगले तब से टाइम रे कौन है ना अपन देशर गवर्नमेंट कौन स्थिर सरकार थिला कौन थिला स्थिर सरकार भांगी जा चांसेस नथिला बीजेपी पाखे 2019 इलेक्शन पर 2019 पर बीजेपी स्थिर सरकार थिला तेणु सरकार भांगिबार संभावना नथिला कारण सरकार भांगिबार संभावना नथिला से जगह मार्केट ऊपर को मूव करेनि जेहेतु 2019 रे कौन है ना बीजेपी एकक संख्या गठन हासिल करगला मार्केट से गोटे पॉजिटिव रहा पॉजिटिव फैक्टर रहा क्या जो कंपनी माने देखो ये इलेक्शन जीतते मीन्स ये कौन जो आगुरी ब्लैक मनी चलता ये इलेक्ट्रल बॉन्ड रे ब्लैक मनी ना इलेक्ट्रल बॉन्ड हिसाब से ब्लैक मनी जो जो कंपनी सब चंदा नेले केम जाओ इलेक्शन जीतबे अपन देखिए अपन सब खाली नुहे कि सब कंपनी सब पार्टी इलेक्ट्रल बॉन्ड आगे पैसा देते रूलिंग पार्टी को जनरली अधिका जाए तेणु सब कंपनी जिते कौन रूलिंग पार्टी की अधिका सब चांदा देते चांदा देला कौन है जेहेतु गवर्नमेंट संख्या एकक संख्या गोटे आसीगला गोटे स्थिर सरकार आसीगला तो जेहेतु समस्त कौन बर्तमान आप मोदी चली मोदी हबार मोदी जीतिले गोटे स्थिर सरकार आसला तेणु मार्केट से जाए पॉजिटिवनेस बढ़ीगला पॉजिटिव माने मार्केट ऊपर जे पॉजिटिव फैक्टर दरकार ना पॉजिटिवनेस से काम करू न कर से अलग फैक्टर नेक्स्ट फैक्टर रहला कि मार्केट माहौल कौन रहा पॉजिटिव माहौल रहा तो लोक कौन कले ना से जगह जी सब ये कला पार्टिसिपेंट नो डाउट पार्टिसिपेंट बढ़िले तापर से टाइम सब कौन ना लोक बैंक रे आउ पैसा रखले नहीं बर्तमान बैंक सब देवाले चलछन सब बैंक देवाले चलछन काहे ना लोक केही आउ कोविड पर कान पैसा उठे जो असुविधा सब हला ना आउ सब दिन विभिन्न प्रकार जिन जो लोक बैंक रे पैसा रखु ना सालारी पाइले से कौन ना जेहेतु कोविड टाइम लोक सब कौन अल्टरनेटिव वे खोजिले पैसा इनकम करे शेयर मार्केट लिखुले तेणु से समस्ते केवल म्यूचुअल फंड नुह इक्विटी इन्वेस्टमेंट कर सब प्रकार इन्वेस्टमेंट अमाउंट बढ़िया
तापर मार्केट पॉजिटिव रो माहौल गोटे रहला जेहेतु स्थिर सरकार रहला आदर कंपनी मान सब कोन कले से टाइम रे ग्रोथ भी कले ग्रोथ कने क्वार्टर रिजल्ट सब पॉजिटिव आसला एफआई रे मध्य पॉजिटिवनेस रहला डीआई रे भी पॉजिटिवनेस रहला समस्त पॉजिटिव रहला जो भाई मार्केट कोन हला ना ऊपर सब मारी चलला 2024 पर ठारू 2023 23 लास्ट आडू 24 आरंभ होला सेति बेलटू से जो दिन से माने जो खलतडा आरंभ होला इलेक्ट्रल बॉन्ड सेटू आरंभ होला माड सब आरंभ होला इलेक्ट्रल बॉन्ड ऊपर माड होला तापर आपण आदानी ऊपर माड होला तो ये दिन से किसी दिन से फैक्टर जेहेतु रहिला सब तापर ऑल टाइम मार्केट ऑलरेडी ऑल टाइम हाई रे पहुंची जायतला विभिन्न प्रकार जो फैक्टर रहले तापर सब मार्केट डाउन आसला तन से टाइम जेहेतु पॉजिटिव 2023 से पर्यंत मार्केट पॉजिटिव माहौल रहिला कोरोना पर सब विभिन्न प्रकार रीजन जो कहले आ भी रीजन अछि डिफरेंट रीजन अछि मार्केट पॉजिटिव वे रे गला तन एथि फाइ मार्केट इन्वेस्टमेंट अधिक लोक बढ़िया तन जे जहा सब पैसा इनकम करिया त एई टाइम से कर दैछन आ जो मान से ऊपर मुंडे किनि दैछन ऊपर मुंडे जे सब किनि छन मार्केट पॉजिटिव माहौल चलथला कौन फसिले कोठी नहीं 800 लोक फसिगले कोठी फसिगले भाई यही फसिगले यही फसिजार रिजिन हो जे कोन ना जेहेतु एगेन बीजेपी आसला मार्केट ऊपर गला लोक दबे कि किनि चलले ए देखो दबे किनि चलले तापर नेक्स्ट जेतले ये जगह ते मार्केट कोन हला क्वार्टर रिजल्ट जो खराब आसला जे से ऊपर मुंडे से किनि छन एटा जहां मार्केट तले से ऊपर जे यही जगह लोक सब फसि जाय छन लोक यही जगह फसि गले सब तापर एगेन मझे मझे सेंटीमेंट से जगह बीजे बाय करछन नाही मार्केट एडी सपोर्ट ने ऊपर पड़ले एही मान ही फसछ जे सब कोन होला ए लेवल धरले ओ लेवल ए लेवल मार्केट धरले जे ए लेवल से धरुछंदी प्रॉफिट बुकिंग करछंदी सेन हेबे लॉन्ग टर्म जे करछंदी प्रति जेतो लो मारछि सेटा किसी से बाय करछन सपोर्ट जन सेन तो रहले किसी असुविधा नै मार्केट तो उतरि ऊपर निसे जीवो तो इथे हमर आउ गोटे पॉइंट रहला कन जो दिन सब कहया पे चाहूतला आज क्लास विषय वस्तु थला आज गोटे कंपनी आज काली बुडी जो देखबे यस बैंक थला यस बैंक डूबी गला देखो यस बैंक में आपण देखो से चार्ट लगे देखो कोन से बहुत कंपनी डूबी छादी बहुत कंपनी मन मार्केट छाडी पळै छी बहुत दिन से छै अपन लाइव एग्जांपल यस बैंक देखो छी मंथली चार्ट लगे दो छी केते टंका भाई हे गला वर्तमान केते 18 टंका 40 वर्तमान ये लो मारथला केते 5 टंका पाखा भी आस्तला 4 टंका 44 पैसा 5 टंका आस्तला केते रु आसी देखो ये भी गोटे फ्यूचर एंड ऑप्शन रो स्टॉक थिला केते टंका भाई आसी देखछन केते टंका आसी 400 टंका आसी जी 5 टंका जला आसी थिला 400 टंका 5 टंका कि केते भाई एवरेज कर इठी 1000 माने बहुत लोक डूबी छन एमती बहुत कंपनी हो तेणु इक्विटी भी जदि आप प्रॉपर एनालिसिस न कर को जगह जमी देखले बेल आप देखले ट्रेंड देखले कैपिटल आप 6 टाइम्स 7 टाइम्स गोटे गोटे वर्ष हो जाऊँगी 2-3 वर्ष 8 गुण 10 गुण हो जाऊँगी आ किसी जगह डुबी भी जाऊँ आज विषय वस्तु आम डिस्कसन विषय वस्तु ETF कौन था ETF तो ETF टा कौन है ना ETF निवेश आम कौन कर तो ETF वाला आपनकर ये कहि पारे फुल फॉर्म कौन ETF रा कहि पारे ETF रे फुल फॉर्म कौन जानछंदी कोठी आपण ETF पाइबे देखन जब देखे दोचे को जगह आपण पाइबे केमती देखे दोचे तब देखिबा आज रे क्लास ता हेई पारे नेक्स्ट काली क्लास रे कर पड़ला एनएससी साइड खोलिबे एनएससी साइड खोलला परे सब तळु पळेबे एड देखे व्यू वाला अछि व्यू वाला पर क्लिक करिए व्यू वाला क्लिक कला पर एड लिखा जे देखन तो एक्सचेंज ट्रेडेड फंड और लिखा जे जगह रे एक्सचेंज ट्रेडेड फंड ETF वाला शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म वाले एक्सचेंज ट्रेडेड फंड देखिए हम आप पर क्लिक करिए देखिए कौन आसी आप पर क्लिक करिए
ଏ ସବୁ ETF ଲିଷ୍ଟ ପଳେଇ ଆସିବ। ତାହେଲେ ଆଜିର କରେଣ୍ଟ ଡେଟ୍ ETF ପ୍ରତିଦିନ ନୂଆ ଆଡ୍ ହଉଛନ୍ତି। ଆଜିର ଡେଟ୍ ରେ ଯଦି ଆପଣ ଦେଖିବେ କେତେଟା ETF ଅଛନ୍ତି ଆଜିର ଡେଟ୍ ରେ, ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଉପରେ ଆଡ୍ କରିଦେବେ 36 ପ୍ଲସ୍ 185 କେତେ ହେଲା? 36 ପ୍ଲସ୍ 185 କେତେ ହେଲା କୁହନ୍ତୁ? ଆଜିର ଡେଟ୍ ରେ 221ଟା ETF ଅଛନ୍ତି ଆଜିର ଡେଟ୍ ରେ। ନାଇଁ ଆଉ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ଆସିବେ, ये तो डिक्लाइन गले न्यूट्रल କିଛି ଥିବ ନା, ଅନଚେଞ୍ଜ 8 ଅନଚେଞ୍ଜ ଅଛି 8ଟା 36 185 ଅନଚେଞ୍ଜ ହେଲା 8ଟା ଅଛି। ତାହେଲେ କେତେ ନା 229ଟା ଆଜିର ଡେଟ୍ ରେ 229ଟା ଅଛନ୍ତି। ତାହେଲେ କିଏ ଅଛନ୍ତି ଆପଣ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ଏଠି ତଳକୁ ଦେଖିପାରିବେ, ନଚେତ୍ ଏଠି CSV ଫାଇଲ୍ କି ଡାଉନଲୋଡ୍ କରିଦେବେ। ଏ ବାବା ଡାଉନଲୋଡ୍ ହଉ, डाउनलोड हल SSD नीचे साइड तक खोलो में ताले इतली फैला को हम मैसेज स्टैंडर्ड फॉर्म डिफॉल्ट देखे दी तन पर देखो ए एसेंशियल देखो ऑल इडियट 228 टा ETF देखो ये 228 सब अच्छा ये सब वाला ETF रा लिस्ट सीरियल वाइज देखिए जदी ये सब वाला अपन ETF लिस्ट डिफरेंट टाइप रो ETF सब अच्छा आर फिल्टर्स डाल देखे दे इधर में देखो वो ETF कहा को फॉलो कर छंदी ए देखिए ये ETF नाम लिखा है फिल्टर लिस्ट जोटा देखो आपण जोटा ट्रेड करि परिबे इंडियन रे अछि आपण ये करि पारे किए कहा को फॉलो करूछंती एठे देखिए सीरियल वाइज को लिखा है एठी NSE कोड लिखा है रिट्रीव कोड लिखा है अंडरलाइन एसेट से कहा को फॉलो करूछंती एठी देखिए ओटे लिखा है मोमेंटम ये कहा को फॉलो करछन ना आदित्य बिरला सनलाइफ निफ्टी 200 मैग्नेटम 30 ETF को आपण देखिबे जते सब ETF सपोज निफ्टी 20 आपण देखिए निफ्टी 20 देखो काली क्लास डिटेल पढ़ा समय हो गलानी प्रिंसिपल हिंट्स दे दउछ निफ्टी 20 कहले आपण देखिए जे जानते भल कथा देखो निफ्टी 20 चार्ट लगे दउछ निफ्टी 20 लाइसी ये मतलब ऑल टाइम हाई रे बटन तले भी फसे ये कौन करे ना ये निफ्टी की फॉलो करे निफ्टी जो 50 टा स्टॉक अछि जे समस्त ये कौन करे ना फॉलो करे एक्सचेंज ट्रेडेड फंड मींस ये निफ्टी की ये फॉलो करे निफ्टी तळु खसले ये तळु खसे निफ्टी ऊपर गलो ये आपण जे निफ्टी 50 रे जे 50 टा कंपनी अछन ता धरे जे आपण ट्रेड करछंती अब जे कोन गोटे कंपनी करे से जे डुबी गला ताला आपण भी डुबी छिबे किंतु जदि आपण निफ्टी 20 रे ट्रेड करूछंती काहा फॉलो करछि ना ये फॉलो करछि निफ्टी 50 के फॉलो करछि निफ्टी 50 जे तळु खसिबो ताले ये तळु खसिबो निफ्टी 50 ऊपर गले ये खसिबो आपण जदि कोन करूछंती ना ऑप्शन में करूछंती फ्यूचर करूछंती तार कॉन्ट्रैक्ट रहला ऑप्शन करूछन निफ्टी रो वीकली एक्सपायर रहला कि मंथली एक्सपायर करिवे जदि फ्यूचर करूछंती त 3 मास पय करि परिबे ऑप्शन में मतलब 3 मास पय करि परिबे मंथली एक्सपायर तार तो अधिक करि परिबे जे निफ्टी रे आपण निफ्टी 50 यदि इन्वेस्ट करै चाहते कोते कर आइदर ऑप्शन कले मंथली एक्सपायर करबे नॉन जदि आपण फ्यूचर रे करछन त 3 मास पय इन्वेस्टमेंट तार तो अधिक करि परिबे किंतु जदि आपण निफ्टी 20 रे करूछंती
निफ्टी जे ऊपर गले ऊपर जाए ये तलू आसले ये तलू आसब तो निज जगह कौन हम गोटे स्टॉक ऊपर आप ट्रेडिंग करते ट्रेडिंग कर डिफरेंस कौन रहा डिफरेंस रहा कंपनी बुड़ी जवार संभावना अच्छी किंतु ये जगह बुड़बार ये संभावना ना तेणु कौन सारे रिस्क ना रिस्क तो निश्चय अच्छी रिस्क ना कहीं मार्केट तलू खसला लस सब किंतु ये आप लस बसिक रही आप प्रॉफिट हो पारे कौन प्रॉफिट हो पारे मार्केट जिते तलू खसुचे आप तल लेवल धरी ऊपर लेवल धरी मार्केट तलू खसुची इटीएफ आप ट्रेडिंग कर इटीएफ ट्रेडिंग ना बर्तमान प्रकृत समय है यहाँ यही टाइम मार्केट तलू खसुचे से निफ्टी तो निश्चित ऊपर जीव निफ्टी ये तलू तलू जीवनी निफ्टी जब क्रिएट है ऊपर ऊपर चलता तलू आस हाँ मार्केट क्रैश होती करेक्शन होती ऊपर जाए जेकोसी कंपनी आप पैसा इन्वेस्टमेंट पैसा डूबी जाऊँगी किंतु ये जगह आप डूबार संभावना ना लॉस अच्छी रिस्क अच्छी डूबार ना तेणु ये जगह कौन आप कैपिटाल कले ताधीरे आप जो 100% 200% 300 500 गोटे गोटे पाई जाते ये जगह से पाइबे ये देखो मंथली चार्ट लगे दे गोटे वर्ष सब मंथली चार्ट लगे था ये देखो 2020 ठार 80 टंका था यदि मार्केट तलू खसला ना कोविड समय तलू खसला यही समय यदि इन्वेस्ट करता देखो केते परसेंट रिटर्न पाई था 5 वर्ष भीतर 259% किंतु अलग कंपनी आप कौन देखुं अधिका देखुं किंतु आधे कौन हम आधे कौन हम ना बड़ प्रॉफिट पाइबे किंतु ये आप कैपिटल सुरक्षित हिसाब से रही पारे लॉस हेल्ले जो मार्केट तलू खसब आप कैपिटल मैनेज कर कौन करेंगे ना तल लेवल किणवे तल लेवल किणले कौन हम मार्केट विज्ञान मार्केट रिकवरी कर मार्केट ऊपर कले से जरा आप प्रॉफिटेबल हो पारे आप एफडी न मारिकी जब आधे पैसा इन्वेस्टमेंट करुँच प्लानिंग करें प्लानिंग कर आगामी टाइम पढ़ा आप प्लानिंग कर इन्वेस्टमेंट कौन कर प्लानिंग कर इन्वेस्टमेंट कर ये डूबनी निफ्टी बीज आप निफ्टी 50 डूबी कि डूबे ना 50टा कंपनी अच्छा काली गोटे कंपनी खराब हो से कंपनी बाहर पुणी आउ गोटे कंपनी पशि निफ्टी 50 तो पशिक रहा तेणु ये 50टा कंपनी की फॉलो कला निफ्टी 50 की फॉलो कर से जगह कौन हम बड़ रिटर्न आदि पाइपर रिटर्न पाइबे गोटे गोटे पन्नी 2023-24 ऑटो बीज देखिए भल प्रॉफिट देता ऑटो बीज कि ऑटो सेक्टर बर्तमान डाउन अच्छे ऑटो बीज तापर आपण सीपीएससी ये जिनस बड़ प्रॉफिट दे ऑटो बीज देखना ऑटो सेक्टर बर्तमान डाउन चलती ये बर्तमान डाउन चलती चार्ट लगे दो से मंथली चार्ट देखो ऑटो सेक्टर से भल सेलिंग चली ऑटो सेक्टर बर्तमान डाउन अच्छे देखो केवल 2024 रे 1 मार्च 23 जो पशि 122 था डबल कर दे 1 मार्च 2000 एप्रिल जो पशि रिटर्न 130% केवल 2024 जो आप देखिए 2024 भी देखिए 2024 मतलब भल बेपार करता 2024 लास्ट मुंड को आरंभ होला 2024 ओके ये कैंडल ये 2024 भल रिटर्न मिल केते परसेंट दे 51% प्रॉफिट दे प्रॉफिट हो पारे किंतु ए जगह कैपिटल अपन जो लॉन्ग टर्म में पकड़ रखुं प्रति डीप रे निफ्टी 50 जन निफ्टी बीज जन ट्रेड करने चाहते पकड़ रखे प्रति डीप रे कौन कर इन्वेस्टमेंट करेंगे जब सेल न कर पकड़ रखुं निफ्टी 50 जिते ऊपर ऊपर जीव ये आप प्रॉफिटेबल हो पारे तेना पर कौन स्ट्राटेजी कौ स्ट्राटेजी करें देखो 2002 ये आरंभ होता 10 टकर आरंभ होता 2002 देखे 10 टकर आरंभ होता 2002 जी भी किणिक पकड़ देखो आज भितर जी से जानी से टाइम प्रति डीप रे देखो 80 टका गला प्रति डीप रे 8 जगह किणिक पकड़ देखो केते परसेंट रिटर्न यही टाइम जन जब पकड़ रखे तो 2002 रु
ଯେବେ ଲିଷ୍ଟିଂ ଆରମ୍ଭ ହେଲା ଇଏ 2002 ରୁ ଯଦି ଟଙ୍କା 10,000 କିଣି ପକେଇଥିବ 10,000 ଲଗେଇଥିବ କାରଣ ସେଇ ଟାଇମରେ ଟଙ୍କାର ଭ୍ୟାଲୁ ଅଲଗା ଥିଲା ଏବେ ଟଙ୍କାର ଭ୍ୟାଲୁ ଅଲଗା ଅଛି ନା ରୁପିର ଭ୍ୟାଲୁ ସେଇ ଟାଇମରେ ଅଲଗା ଥିଲା 10,000 ଟଙ୍କା କିଣି ପକେଇଥିବ କୁହନ୍ତୁ 10,000 କିଣି ପକେଇଥିଲେ ଏବେ କେତେ ଟଙ୍କା ତାର ହେଇଥାନ୍ତା କୁହନ୍ତୁ ଏବେ ପାଖାପାଖି ସେଟା 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହେଇଯାତା 10 ଲକ୍ଷ ନାହିଁ ସାରେ 2478% ହେଇଛି ନା 2,478 ଇଣ୍ଟୁ 10,000 କୋଡିଏ କେତେ ହେଲା କୁହନ୍ତୁ ମଲ୍ଟିପ୍ଲାଏ କରି କୁହନ୍ତୁ ଆପଣ ଏତେ ଏକ୍ସପର୍ଟ ଅଛନ୍ତି ଫଟାଫଟ କହିବେ ନା 2 share ତାର ଅଢେଇ ଲକ୍ଷ 2.5 କୋଟି ଟଙ୍କା ହବ 24 କ୍ୟାଲକୁଲେଟ୍ ମାରନ୍ତୁ 2478.31 into 10 10,000 2.4 share 2.4 10,000 ଟଙ୍କା ଦେଖନ୍ତୁ କିଏ କୋଉ ଜାଗାରେ ଆପଣ ଲଗେଇଥିଲେ 10,000 ଟଙ୍କାରେ 2.5 ଲକ୍ଷ ପାଇଥାନ୍ତେ କହିଲେ ସରି 2.5 କୋଟି ଟଙ୍କା ଇଏ ଭାଇ ହେଲା କଣ ଯିଏ ସବୁ ଆଜି ଦେଖୁଛନ୍ତି ଷ୍ଟକ୍ ମାର୍କେଟରେ ଯିଏ ସବୁ ପଇସା ଲଗେଇଥିବେ ବର୍ତ୍ତମାନ କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ସବୁ ଇନକମ୍ କରୁଛନ୍ତି କୋଟିପତି ଅଛନ୍ତି ଦିନିକିଆ ନଲେଜ ନୁହଁ ଯିଏ ସବୁ ପଢିକିରି ସବୁ ଅଛନ୍ତି ବହୁତ କିଛି ଟ୍ରେଡିଂ କରୁଛନ୍ତି ଏଇ ସବୁ ଫର୍ମୁଲା ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି କୋଉଥିରେ ଆମକୁ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବାର ଅଛି କୋଉଥିରେ ସେଫ୍ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ହବ ଏମିତି ଗୋଟେ ବୁଢା ଦେଖିବେ ସେ ଭିଡିଓଟା ମୁଁ କେତେବେଳେ ଆପଣ ପୋଷ୍ଟ କରିବି ବୁଢାଟେ ଗାମୁଛା ପିନ୍ଧି ପଇସା ଗୋଟେ ପକେଇଛି ପାନିଖିଆ ଦାନ୍ତ ଝଡିଯାଇଛି ସେ କେତେ କୋଟି ଟଙ୍କାର ମାଲିକ ସେ ସେୟାର ଏମିତି 10,000 ଟଙ୍କା ପକେଇଦେବେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି 2002 ଟାଇମରେ ଯେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଚାକିରି କରିଥିବ 2000 ଟାଇମରେ କ୍ଲାସ 1 ଦରମା ଥିଲା କେତେ ଟଙ୍କା 10,000 ଲେଖା ଥିଲା 10,000 ଟଙ୍କା ଯୋଉ କିଣିକିରି ପକେଇଦେ ଭୁଲି ଯାଇଥିବ 2002 ରୁ କିଣିକିରି ପକେଇ ଭୁଲିଯିବ କିଣି ପକେଇଦେ ଭୁଲିଯିବ ତ ଯଦି ଜଣେ ଭୁଲି ଯାଇଥିବ ଦେଖନ୍ତୁ 2002 ରେ ଯିଏ ଚାକିରି କରିଥିବ ନୂଆ ଚାକିରି କରିଥିବ କ୍ଲାସ 1 ସର୍ଭିସ 10,000 ଟଙ୍କା ଦରମା ଥିଲା 2002 ଟାଇମରେ 10,000 15,000 ସାଲାରୀ ଗୋଟେ ମାସ ସାଲାରୀ ସେ କିଣିକି ପକେଇଦେଲେ ଭୁଲିଗଲା ଦେଖନ୍ତୁ 2.5 କୋଟି ଟଙ୍କା ବର୍ତ୍ତମାନ ତ ଏମିତି ସିଷ୍ଟମାଟିକ ଯଦି ଆପଣ ଲୋକ କହନ୍ତି ମାର୍କେଟ ପାଇଁ ପଇସା ନାହିଁ ଲୋକ ପଇସା ହରଉଛନ୍ତି କାହିଁକି ନାଇଁ ସବୁ ଏଫଏନଓ ଟ୍ରେଡିଂ କରି ପଇସା ବର୍ବାଦ ହଉଛନ୍ତି ନା ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରି କିଏ କେତେ ବର୍ବାଦ ହଉଛନ୍ତି ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଯଦି ଆପଣ ପ୍ରପରଲି ଯଦି ଲର୍ଣ୍ଣିଂ କରିକି ତାହା ବି ରାତାରାତି ପାଇଁ ହବନି ଲର୍ଣ୍ଣିଂ ପାଇଁ ସମୟ ଲାଗିବ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜିନିଷ ଆପଣ ଆନାଲିସିସ୍ କରିବା ପାଇଁ ପଡିବ ଯଦି କରିକିରି ଏମିତି ଯଦି ଆପଣ ଅଧିକ ଟଙ୍କା ଦରକାର ନାହିଁ ଭାଇ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହେଲା ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଡିଫରେଣ୍ଟ ୱେରେ ଆପଣ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଗୋଲ୍ଡ ବିଜ୍ ଦେଖୁଛି ଗୋଲ୍ଡ ବିଜ୍ ଗୋଲ୍ଡ ତ କମିବ ନା ବଢି ଦିନ ଯିବ ଯେମିତି ଗୋଲ୍ଡ ବିଜ୍ ରେ କରିବ କିମ୍ବା ଗୋଲ୍ଡ ବଣ୍ଡ ରେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଗୋଲ୍ଡ ବିଜ୍ ଦେଖୁଛି ବର୍ତ୍ତମାନ 71 ଚାଲିଛି ଗୋଲ୍ଡ ବିଜ୍ এটা বড় হিটের দেখুଛି ଦେଖନ୍ତୁ 10-15 ବର୍ଷ ତଳେ କେତେ ଟଙ୍କା ଥିଲା ଏବେ କେତେ ଟଙ୍କା ଅଛି ମନ୍ଥଲି ଚାର୍ଟ ଦେଖୁଛି ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା କାଲି ଆମେ ଷ୍ଟ୍ରାଟେଜି ଉପରେ ଆମେ ପଢିବା କାଲିର କ୍ଲାସରେ 2015 ଏ ଲିଷ୍ଟିଂ ହେଲା ETF ରେ ଏଇଠି କେତେ ଥିଲା ଏଇଠି ଲୋ ଆସିଥିଲା ଏଇ ଟାଇମରେ କୋଉ ମସିହାରେ 2015 ଅସୁବିଧା କରିଛି ଏଇ ଟାଇମରେ ଯିଏ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଛ 20 ଟଙ୍କାରେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଥିବ ଦେଖେ 20 ଟଙ୍କାରୁ ଯାଇ କେତେ ମିଳିଲାଣି ଗୋଲ୍ଡ ETF କେତେ ବର୍ଷ ଏଇଠି ରିଟର୍ନ ଅଛି ଆପଣ ପାଇଲେ 10 ବର୍ଷରେ 242.59 52 ପଏଣ୍ଟ ବଢିଛି 52 ପଏଣ୍ଟ ବଢିଛି ସେଠି ଆମେ ରଙ୍ଗ କାଲକୁଲେସନ ସାର୍ କଲେ ରଙ୍ଗ କାଲକୁଲେସନ 2.5 କୋଟି ହଉନଥିଲା ରଙ୍ଗ କାଲକୁଲେସନ କରିছে ପରସେଣ୍ଟେଜ ସେଟା ବଢିଥିଲା ପରସେଣ୍ଟେଜ ନଟ୍ ଦ୍ୟାଟ ଇଜ ସେଠି ପଏଣ୍ଟ ବଢୁନଥିଲା ଆମେ ରଙ୍ଗ କାଲକୁଲେସନ କରିছে ଅଳ୍ପ ହବ ସେ ଜାଗାରେ ଏଠି 24,783 ପ୍ରାୟ ମୋତେ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ଏ ଜାଗାରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ଏଠି କେତେ ବଢିଛି ଆପଣଙ୍କର ଯଦି ଏଠି ଜଣେ 2015 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଲଗେଇଥାନ୍ତା ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଲଗେଇଥିଲେ କେତେ ଲକ୍ଷ ଏବେ ହେଇଥାନ୍ତା କୁହନ୍ତୁ 2.5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପାଖାପାଖି ହେଇଥାନ୍ତା ଆଉ
2.5 ଲକ୍ଷ ହଁ ତେଣୁ ଏ ଜାଗାରେ ହେଲେ କଣ ଆପଣଙ୍କ ସିକ୍ୟୁର ହେଲା ଆପଣ 242% ବଢିଛି ତ ଏ ଜାଗାରେ ଆପଣ କ୍ୟାପିଟାଲଟା ସିକ୍ୟୁର ହେଇକି ରହିଲା ଲସ୍ ହବାର ସମ୍ଭାବନା କମ ରହିବ ପ୍ରଫିଟ ହବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକା ରହିବ ଆଉ ପଇସାଟା ବୁଡିବନି ଏ ଜାଗାରେ 20 ଟଙ୍କାଟା ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିଛି 73 ଟଙ୍କା ଚାଲିଛି ହେଲା ନିଫ୍ଟି ବିଜ୍ ଆମେ କାଲକୁଲେସନ କରିଥିଲେ ଇଏ କେତେ ଟଙ୍କାଟା ଥିଲା 8 ଟଙ୍କା 10 ଟଙ୍କାଟା ଗଲା କେତେ 10 ଟଙ୍କା ଗଲା କେତେ 300 ଟଙ୍କା ଗଲା ନା 300 times ଆପଣ କ୍ୟାପିଟାଲଟା 300 times ବଢିଯାଇଛି 330 times ବଢିଛି 30 times କ୍ୟାପିଟାଲଟା 30 times ବଢିଛି 300 ଯଦି ଟଚ୍ କଲା 10 ଟଙ୍କାରେ କିଣିଛେ ଭୁଲ କାଲକୁଲେସନ କରିଛି 10 ଟଙ୍କାରେ କିଣିଥିଲା 300 ଟଙ୍କା ହେଇଯାଇଛି ତାହେଲେ କେତେ ଟାଇମ ବଢିଛି ନା 30 times ବଢିଛି ଯଦି 30 times ବଢିଛି ଯଦି ଏଠି ଜଣେ ଯଦି 10,000 ଟଙ୍କା ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଛି 10,000 into କେତେ 30 that means କେତେ 30 lakhs ଏ ତ ହଁ 30 lakhs 3 lakhs Oh, sir, 3 lakhs. 3 lakhs 3 lakhs 3 lakhs ଆମେ ଭୁଲ କାଲକୁଲେସନ କରିଥିଲେ ଏତେ ବଡ ଆମେ ବହୁତ ଏକ୍ସପେକ୍ଟ କରିଥିଲେ ଏତେ ବଡ ହୁଁ ତ ଆପଣଙ୍କ 10,000 ଟଙ୍କାଟା 10,000 ଟଙ୍କାଟା 3 lakhs କନଭର୍ଟ ହେଇଯାଇଥାନ୍ତା ଯଦି ଆପଣ ବ୍ୟାଙ୍କରେ ଯଦି ପଇସା ଜଣେ ରଖିଥାନ୍ତା ଏଫଡି ମାରିଥାନ୍ତା ତାହେଲେ କେତେ ହେଇଥାନ୍ତା 2002ରୁ 2025 23 ବର୍ଷ ଭିତରେ କେତେ ହେଇଥାନ୍ତା ଆପଣ 10,000 ଟଙ୍କା ବଢି ବଢି ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ କେତେ 20,000ରୁ 30,000 ଭିତରେ ଥାନ୍ତା ଏଇଆ ନା 3 ଗୁଣା 4 ଗୁଣା ପାଖାପାଖି ହେଇଥାନ୍ତା ସାର୍ ଯେହେତୁ 25 ବର୍ଷ ହଁ ରହୁଛି ଆଜ୍ଞା କାରଣ ତିନି ପ୍ରତି ବର୍ଷ ଗୁଣା ସେ ମିଶିଯିବ କମ୍ପାଉଣ୍ଡିଂ ହେଇଯିବ ମିଶିଯିବ ପ୍ରତି ବର୍ଷ ହଁ ମୂଳ ସହିତ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ସେଇ 30ରୁ 50,000 ଭିତରେ ହେଇଥାନ୍ତା ଦେଖିଲେ ଆଦିରେ କଣ ନା ଆପଣ 3 lakhs ଆଦିରେ ପାଉଛନ୍ତି ଆମେ ବଡ ଏକ୍ସପେକ୍ଟ କରିଥିଲୁ 2.5 ଲକ୍ଷ ପସିବଲ ନୁହେଁ ମୁଁ ସେମିତି ଦେଖିଲି କୋଉଟା ଭୁଲ କାଲକୁଲେସନ କଲେ ବେଲେ ତେଣୁ ଏଥିରେ କଣ ଆପଣ ବେନିଫିଟ ପାଇପାରିବେ ତେଣୁ ପଇସା ଲଗେଇଦେବେ ଭାଇ ଭୁଲିଯିବେ କେମିତି କୋଉଥିରେ ପଇସା ଲଗେଇ ଭୁଲିଯିବେ ଛୋଟ ଛୋଟ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଦେବେ ବଡ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବା ଦରକାର ନାହିଁ ଛୋଟ ଛୋଟ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଦେବେ ଭୁଲିଯିବେ ଆପଣଙ୍କ ପାଖେ ବଳକା ମନି ଯୋଉ ରହିଲା ଏମିତି କିଛି ଜିନିଷରେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିଦେବେ ଭୁଲିଯିବେ ଭୁଲିଜି ତ ଯିବେ ଆଉ ମନେ ରଖିବେନି ଭୁଲିଯିବେ ଦେଖିବେ ଇଏ ସବୁ ବଡ ବଡ ରିଟର୍ନ ଆପଣ ଦବ କାରଣ ଏମିତି ଦରକାର ନାହିଁ ଆମ ବଡ ପଇସା ଥିଲେ ବଡ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବା ଛୋଟ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ବଡ ଆକାରରେ ମଧ୍ୟ ଦେଇଦେଇ ପାରିବ ଓକେ ଦେନ୍ କାଲିର କ୍ଲାସରେ କାଲି ଆପଣମାନଙ୍କ କ୍ଲାସ ଏଗେନ୍ ଅଛି କାଲି କ୍ଲାସରେ ଆମେ ETF ର ଷ୍ଟ୍ରାଟେଜି ପଢିବା ସାର୍ ଆପଣ ମାନେ ଆଜ୍ଞା ମୋର ଟିକେ ଗୋଟେ ପଚାରିବାର ଅଛି ମାନେ ମୁଁ ସାର୍ ଜିଓ ଫାଇନାନ୍ସ ମୋର 155ଟା ଆଭେଲେବୁଲ ଅଛି ଆଜ୍ଞା ଏଭାରେଜ ସାର୍ ଅଛି ଏଭାରେଜ ଅଛି 329 ଟଙ୍କା ଜିଏମ୍ ଫାଇନାନ୍ସ ବର୍ତ୍ତମାନ ଲୋ ପାୱାର ପଳେଇ ଆସିଲାଣି ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ଆସୁଛି ଏଭାରେଜ ସାର୍ କରିବି କି ସାର୍ କିଛି କିଣିବି କି ସାର୍ 25-30ଟା ପାଖାପାଖି କିଣିବି କି ୱେଟ୍ କରନ୍ତୁ ଜିଓ ଫାଇନାନ୍ସ କେ ଗୋଟେ ମୁଁ ନ୍ୟୁଜ୍ ଦେଖିଥିଲି ପଜିଟିଭ ନ୍ୟୁଜ୍ କଣ ତାର ଆସିବାର ଅଛି ଆପଣ କେତେରେ ଯେହେତୁ ଏବେ କିଣିଥିଲେ ଏବେ ଏବେ ମୋର ସାର୍ 155ଟା ସେୟାର ଅଛି କେତେରେ କିଣିଥିଲେ କେତେରେ ମାନେ 329 ଟଙ୍କା ଏଭାରେଜ ଅଛି ବହୁତ ଉପରେ ଅଛି ୱେଟ୍ କରନ୍ତୁ ଏଇ ଲେଭେଲ ଯଦି ଆସିଯିବ ଏଇଠି କିଛି ଚାହିଁଲେ ସପୋର୍ଟ ଜୋନ୍ ଅଛି ଏବେ ଯଦି ଆପଣ ଥିବେ ଛୋଟ ଛୋଟ ଆମାଉଣ୍ଟର ଇଏ କରିବେ ଛୋଟ ମାନେ ସାର୍ କେତେ 15ଟା 25ଟା ସାର୍ କେତେଟା 10ଟା ହଁ ମାନେ ଆପଣ ଆଜି କିଣିଲେ 20ଟା ଯଦି ଆପଣ ଚାହିଁବେ ଆଭରେଜ କରିପାରିବେ ଏଇଟା ଆଉ ହଁ ତଳକୁ ଖସିବ ଇଏ ଖସିବ ବଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆଭରେଜ କରିବେନି ପକେଇକି ରଖିବେ ଜିଓ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଚାଲିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଆରେ ବର୍ତ୍ତମାନ ଇଏ ବି ଅଛି ରିଲାଏନ୍ସ ର ଅବସ୍ଥା କଣ ହବ ଫ୍ୟୁଚରରେ ଇଏ ଅଛି କଣ ରିଲାଏନ୍ସ ପାଇଁ ଅଛି କଣ ମୁକେଶ ଅମ୍ବାନୀ ଯୋଉ ପ୍ରେଡିକ୍ସନ ଅଛି ତାର ଲାଇଫ ପ୍ରତି କିଛି ରିସ୍କ ଅଛି ମୁକେଶ ଅମ୍ବାନୀର ଆଚ୍ଛା ମୁକେଶ ଅମ୍ବାନୀର ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିର ପ୍ରେଡିକ୍ସନ ଅଛି ତାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା କିଛି ଖରାପ ହେଇପାରେ ହେଲ୍ଥ ପ୍ରୋବ୍ଲେମ ବଡ ଧରଣ କିଛି ହେଇପାରେ ତା ପ୍ରେଡିକ୍ସନ ଯୋଉଟା ଅଛି ହେଲ୍ଥ ପ୍ରେଡିକ୍ସନ
ଯଦି କରିବେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ କ୍ୱାଣ୍ଟିଟିରେ କରିବେ। ତାମାନେ ଯେ ସେ ମରିଗଲା ପରେ କମ୍ପାନୀ ବୁଡିଯିବ କି, କିଛି ଡାଉନ୍ ବି ହେଇପାରେ। ତେଣୁ ସେଇ ରେଟ୍ରେ ଆପଣ ଦେଖିବେ, ଛୋଟ ଛୋଟ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆଭରେଜ କରିବେ, ବଡ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆଭରେଜ କରିବେନି, ତଳକୁ ଖସିଲେ ଗୋଟେ ଆଭରେଜ କରିବେ। ଇଏ ମରିଗଲେ ମଧ୍ୟ ଏମିତି ନାହିଁ ଯେ ହେଲ୍ଥ ତାର ଅଛି। ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିଆ ପ୍ରେଡିକ୍ସନ ତାର ହେଲ୍ଥ ଇସ୍ୟୁ ଅଛି ଏଇ 2025 ରୁ 27 ଭିତରେ, 2025 ରୁ 27 ଭିତରେ ବର୍ଷ ଟାଇମ ଅଛି। କରିପାରିବେ କିଛି ଅସୁବିଧା, କିନ୍ତୁ ଅଧିକ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆଭରେଜ କରିବେନି, ଆଗ୍ରେସିଭଲି ଆଭରେଜ କରିବେନି। ଇଏ ବି ଅଛି। ଆଉ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବିଜେପି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅଛି କଣ, ମୋଦି ପାଇଁ, ମୋଦି ଏ ଟର୍ମ କମ୍ପ୍ଲିଟ ନ କରିପାରନ୍ତି, ତାର ମଧ୍ୟ ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିକାଲ ପ୍ରେଡିକ୍ସନ ଅଛି। ତେଣୁ ଆ ଉପରେ କଣ ହବ ନା, ଭାରତରେ କିଛି ଅରାଜକତା ମାନେ ଯେହେତୁ ଇଏ ବିଦା ହବାର ଅଛି, କଣ ମୋଦି ବିଦା ହେଲେ ବିଜେପି ଭୁଷୁଡିବାର ଅଛି। ତା ସହିତ କୌଣସି ଦଳ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠତା ହାସଲ ପାଇବେନି, ରାଜନୈତିକ ଅସ୍ଥିରତା ଦେଖାପାରେ ଏଇ 2 ବର୍ଷ ଭିତରେ। ଏଇ 2 ବର୍ଷ ଭିତରେ ଯଦି ମୋଦିଙ୍କର ଡାଉନଫଲ ହେଲା, ବିଜେପିର ଡାଉନଫଲ ହବ, କାରଣ ବିଜେପି ସରକାର ଭାଙ୍ଗିବ ସେଣ୍ଟରରେ। ବିଜେପି ସରକାର ଭାଙ୍ଗିଲା ପରେ କୌଣସି ଦଳକୁ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠତା ହାସଲ ପାଇବନି, କୌଣସି ଲିଡର ଆସି ମାନେ ଲିଡର କ୍ରିଏଟ ହେଇପାରିବେନି ଯିଏକି ପୁରା ଆଙ୍କୁ ସବୁ ପାର୍ଟି ଲିଡ୍ ନେଇ କାମ କରିବ। ତେଣୁ ଆଗାମୀ ପାଇଁ ରାଜନୈତିକ ଅସ୍ଥିରତା ହବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଏଟା ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିକାଲ ପ୍ରେଡିକ୍ସନ, ମୋ ପ୍ରେଡିକ୍ସନ କଥା କହୁନି, ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିକାଲ ଆଗାମୀ ପାଇଁ ରାଜନୈତିକ ଅସ୍ଥିରତା ରହିପାରେ। ଆଜ୍ଞା। ନେକ୍ସଟ କାଲିକି ଆମେ କରିବା। ଏବେ ମୋର କ୍ଲାସ ଅଛି, 9ଟାରେ କ୍ଲାସ ଅଛି, ସେପଟେ କ୍ଲାସ ଜଏନ୍ କରୁଛି। ବିପିନ ସାର୍ କାଲି କ୍ଲାସ ଅଛି, କାଲି କ୍ଲାସରେ ଏଇଟା ପଚାରୁଛନ୍ତି, କାଲି ଆନାଲିସିସ୍ କରିବା। ଆଉ ଯାହା ଯାହା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କାଲି ଥିବ କାଲି ପଚାରି ପାରିବେ। ଆଉ ଯୋଉମାନେ ସବୁ ସ୍କାନର ପାଇଛନ୍ତି ସେମାନେ ପ୍ଲିଜ ପ୍ରାକ୍ଟିସ କରନ୍ତୁ। କାଲି କ୍ଲାସରେ ଆଉ ଡିସ୍କସନ କରିବା। କାଲି କ୍ଲାସ ଇଟିଏଫ୍ ଉପରେ ଆମେ ଡିଟେଲ୍ସ ପଢିବା। ତା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ଇଟିଏଫ୍ ବିଷୟରେ ଟିକେ ୟୁଟ୍ୟୁବରେ ସବୁ ଭିଡିଓ କିଛି ଦେଖିକିରି ଆନାଲିସିସ୍ ସବୁ କରୁଥାନ୍ତୁ। ଏଇ ଯୋଉ ଭିଡିଓ ଦେଖନ୍ତୁ, ଇଟିଏଫ୍ ରେ କେମିତି ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରାଯାଏ, ଇଟିଏଫ୍ ସବୁ କଣ, ତାପରେ ଆପଣ କିଛି ଭିଡିଓ ଦେଖି କିଛି ନଲେଜ ଆହରଣ କରିଥାନ୍ତୁ। କାଲି ଆମେ ଡିସ୍କସନ କରିବା। ସାର୍